अरे। ठीक है, यहाँ पे ध्यानदास जी एक बहुत बड़ा प्रवीण संत होया, उणरी गाथा रे साथे आज री इण भक्ति रो आपां आगे सफर करां। जय हो। लेकिन कथा रो एक एड़ो अनुभव है। अरे। कथा एक पिक्चर टाइप होया करे। हाँ, हाँ। फौज साहब, कोई भी पिक्चर देखो नी, एक भाग देखो जणो आपां ने धीरे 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 वो पूरा भाग देखना पड़े। आई अनुसार को मिले। उणी प्रकार कथा एक पिक्चर टाइप है। आ नी कि भाई दो कड़ियों हुरुआत में हुण ली और बीच सूं छूट गई ने पाछी लारूं दो कड़ियों हुण दी तो उण कथा री खींचड़ी हो जाए। खींचड़ी हो जाए। शुरुआत हूँ एंड तक चाहे घंटो लागे, चाहे आधो घंटो लागे, पूरी विस्तार हुणोला तो उण कथा रो महत्व आपां ने समझ में आवेला। अरे। रीजन इण कथा रो ओ है कि ध्यानदास जी जाति हूँ ब्राह्मण और आंखियों हूँ आंधा होता। हाँ, हाँ। और आंरे कई इण प्रकार रो कोई लारूं लेख हो गयो, आंखियों आंधा न 60 बर उम्र होगी और संतान नी वे। हाँ, हाँ। और आपने ध्यान है, कवि लिखियो है, शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिड़दा सूना, बिन पूत परिवार पात बिन तरवर सूना। तरवर सूना। बिना महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी, बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना, घटा सूनी बिन दामणी, बेताल कहे विक्रम सुनो, घर सूनो बिना कामणी। कामणी। जगह जगह माथे सबों री आवश्यकता भी पड़े। अरे। सबों रे मन में आ आस रे, ब्याव करतो ही के भाई हमें एक लड़को हो जावे, एक लड़की हो जावे, इयों रो खर्चो काढो, एड़ी खने माया आ जावे। अरे। तो आपरो ओ जीवन होरो होरो पार हो जावे। सफल हो जावे। क्योंकि कवि कल्पना करी है कि भाई पहलो सुख निरोगी काया, दूजो सुख घर में माया, तीजो सुख वसना सुत नारी, चौथो सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर, छठो सुख राज में वासो, हातवो सुख है बैकुंठ में वासो। वासो। आ तो संसारी एक माया रे प्रति सीमित तक आपरी आस रहनी भी सही है। अरे। क्योंकि इण संसार में माया रे बिना काम नी हाले, जका सन्यासी गृहस्थ री आशा राखे। लेकिन परमात्मा हूँ प्रेम और राखणो, कई राखणो? साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, मेरा संत भूखा नहीं जाए। जय हो। हे प्रभु, मारा कर्म नी बंधणा सहीजे। इतनी मन माया दीदो, मारो जको परिवार टाबरियो रो पालन पोषण हो जावे और आया गया मेहमान ने हूँ और हूँ अच्छी तरीके हूँ समय रे हिसाब हूँ खातरी कर सकूं। एड़ी आराधना करो, माया भी उण प्रभु रे खने जे। हाँ, हाँ। उण आराधना रे साथे साथे आपां ने मऊ भगवान नूं जुड़ियोड़ो रहणो। अरे। आ नी के भाई लारले भजन में कह्यो भाई जग सपने री बाजी है, जको पूरा पलोट बीजा जमे दूजो और नवे करा दो, तो पछे शरीर रो पालन पोषण दोरो वेला। जय हो। लेकिन मिथ्या यूं बताई कि आत्मा रे साथ देवणे वास्ते माया काम नी आवे। खाली माया इतनी तक है कि आप यूज ले सको और संसार रो काम काढ़ सको। जय हो। और शरीर भी तो माया में भेळो है। हाँ। तो ध्यानदास जी री सब बातों रो ठाठ, लेकिन लड़को संतान नी वे। हाँ। उण टेम में ने ध्यानदास जी महाराज भगवान नूं याद करे, हे प्रभु, आंखियों आंधो हूँ, 60 बर उम्र होगी, ब्राह्मण नो बेटो, और मने संतान नी दीनी, मैं बहुत बुढ़ापे में दुखी हूँ, आंधो नेरो न मारी सेवा खातरी कुण करे? अरे बीजा आज कुण डोंगड़ी खोसे सा रोज? अरे। उण टेम रे में ने ध्यानदास जी कई भगवान नूं प्रार्थना करे, केड़ा भगवान उणने लड़को तो देवे, पण बुढ़ापे में देवे जको उण ध्यानदास जी रो भगवान हामू तो रिश्तो कटगो, और हमें वो भाई कोरो लड़के नी रमावे। जणे भगवान विचार कियो रे, देखो, देखो, आपे करन आपोरो भगत गमायो। हाँ। सुबह शाम उठता बैठता परमात्मा री माला फेरतो, मने याद करतो। और बुढ़ापे में लड़को देन आ इने केड़ी पळा करी। हाँ, तो अठी लाग गयो। भगवान विचार करियो के भाई इने आ पळा मेट दो। हाँ। भगवान आपरे उणने लिए हावळ करे। पण ओ बड़भागी आंखियों आंधो भीमजी जब भगवान माथे ताड़ो कर दियो। ए लो। हे प्रभु, मने बुढ़ापे में बेइज्जती करने दियो, अन दियो, हाँ। पासो क्यों लियो? आ क्यों करी? इने तो नहीं दियो तो भलो होतो। खासा दिन मिनखों आंखियों एकदम मारी हंसियों उड़ाई। जय हो। 60-65 वरी उम्र में होयो। अरे। हे प्रभु, दियो ही दियो तो मारो पासो क्यों लियो? कई भगवान हूँ क्रोधित हो जावे और भगवान केड़ो उणने मरियोड़े ने पासो जिंदो करे। हाँ। एकदम बढ़िया विस्तार हूँ इण कथा रो आप श्रवण कराजो और थोड़ा थोड़ा नेड़ा और आए लार बैठ जगह। अरे। वाह भाई, वाह, वाह, वाह। अरे मेर भई जदी मिले रे मिलिया, हे परमेश्वर जणे पुत्र दियो, मेर भई जदी मिले मिलिया। हे परमेश्वर जणे पुत्र दियो, पंथ पत्नी आई पास में बैठी, और धरती पर पौढाय दियो। पत्नी आय रे पास में बैठी बैठी, धरती पर पौढाय दियो। ध्यान जी ध्यान धरियो रे धणी रो, गोविंद ऊपर गुस्सो रे कियो। ध्यान जी ध्यान धरियो रे धणियो रो रे। पौ फाटी रे पड़ोसी आया, पौ फाटी पड़ोसी आया। हे जागण रो रे समान कियो। अरे सारी रे गैण ले लिया बैठो ध्यानो, ध्यान मतो मन सदर कियो। अरे ध्यान दास मती करो रे कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदू मार्ग, इण सूं ध्याना कुण बसियो रे। बोलो भक्तवर भगवान की जय हो। कवि कवे, मेर भई जद मेले मिलिया, परमेश्वर उआने पुत्र दियो। जय हो। ध्यानदास जी भगवान नूं प्रार्थना करी, हे भगवान, मैं इण मनुष्य जूणी में आयो हूँ, अठे हूँ तो आंखियों अंधो, बुढ़ापो नेरो आय गयो। अरे। शरीर में होळो पड़ जाई, बुढ़ापे में बुरा हाल होई। हाँ, हाँ। हे प्रभु, हूँ थारो भगत हूँ, तो मारे इण माळा रे प्रताप हूँ दीदे, अगर मारे लिखियोड़ो नी वे तो। जय हो, जय हो, उधारो ही दो पण दो। मैं आपरी माळा फेरी प्रभु, मने बहुत मारी आत्मा कळपे, आप मने लड़को दो। जय हो। मेर भई जद मेले मिलिया, परमेश्वर जाने पुत्र दियो। पलटिया भाग पूर्वले भव रा, पुत्र प्यारो स्वर्ग गयो। स्वर्ग गयो। लड़को दियो बुढ़ापे में ध्यानदास जी, उण लड़के री आई एक माया है। हाँ, हाँ, हाँ। उण मोह में बंधगा, भगवान री माळा पारस जी भूलगा। जय हो। अठीने भगवान उण लड़के ने पासो खोसियो, उण टेम रे मांयने केवे पत्नी आय पास में बैठी, धरती पर पौढाय दियो। हाँ, हाँ। ध्यान जी ध्यान धरियो धणी रो, उण गोविंद माथे गुस्सो कियो। जय हो। कोई भी परिवार में घर में बाधा आवे नी, तो भगवान हूँ जुड़ियोड़ा रो ने गुस्सो करो उणने माथे, वो आपरो कारज सारी। हाँ, हाँ, हाँ। आप इण मृत्यु लोक रे लोगों ने कहो भाई, ऊपर वो करी, वो कांई करे? हैं? हाँ, बिल्कुल, उणने आगे रोवणो तो उणने तक रोवणो, पुकार करनी तो उणने आगे करनी। राम सुखदास जी कहता कि भगवान राजी करणो कांई करो, के रो। ओ, देख लो, ओ भी एक संतों रो अनुभव है, बहुत गहरो। लगनी रो, परमात्मा ना भगवान रे आगे प्रेम रा आंसू काढणा। हाँ, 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 हाँ। पाड़ने ने भले ठा नी पड़नो सहीजे, वो रोवे। अफंड हो जाओ। तो मूर्खता बात है। वाह, अफंड है। देखो, मूर्ख ढोंग करे। मोय मोय रोणो, आत्मा हूँ रोणो, अपने आप को दयालु अपने यो थापी दे। हाँ। बारे डाडो जनो ए पाड़ू कीकर बोला राखे। जय हो, जय हो। जो वो तो दयालु है। आओ, आओ, आओ। आप उणमें लाग न देखो। हाँ, हाँ। मैंने की बोल रहा कि भाई, है तो रह गयो, एक तो दो तो बहुत मोटो धणी है। सारी रैण गैण ले बैठो, ध्याने मन में मतो सदर कियो। अरे। पौ फाटी पाड़ोसी आया, दागण रो समान कियो। कियो। एन संध्या बेळा वो बसो बिलमायो, न अठीने हवारा दिन उगतो ही गांव रा मिनख कोंबड़िया ले लेन आया। आया लाई काम करे। देखो, देखो, गांव रो बूढ़ो बामण, हाँ, विसारे में भगवान केड़ी करी। जय हो। 60 वरी उम्र में दियो, अन देखो, देखो, हमें इने विसारे रो कुण बुढ़ापे में धणी होई। हैंग आया जका ध्यानदास जी ने हमजावे, ध्यानदास जी, आबो आसमान भेळा वे जैसी बात है। रुदन करे। कांई करो, थाने कांई लागे, मने खुद ने लागे। अरे। पण करो कांई। जोर दी। ध्यानदास मत कर कल्पना, इण मार्ग संसार गयो। गयो। जन्म मरण रा आदू मार्ग, इणसूं ध्याना कुण बसियो? हाँ, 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 हाँ। ध्यानदास जी, आपने कांई लागे, मने घणी लागे है, पण जन्म मरण रो आदू रस्तो है। आ साबी उण परमात्मा रे खने। जय हो, तीन त्रिलोकी रे नाथ। जिण टेम रे मांयने के देनदास जी, आप हमें इतरो अफसोस मत करो, लारूं लेख आ, प्रालब्ध पहले रसा, पीछे रसा शरीर। शरीर। मैं आया हूँ, आप शांति राखो और इण माटी ने बिल्ले लगावण दो। बिल्ले लगावण दो। इतनी बात करी देनदास जी एकदम बड़े क्रोधित होया। हाँ, हाँ। धीनो केवे, धीरज थे राखो, थे पिस्तावो क्यों कियो? हाँ, हाँ, हाँ। पेप जी, पेप जी, अठी लागोड़ा रो। ओ पेप जी, कुण है वे? मदन जी? अठी ने, अठी ने। डिस्टर्ब मत हो। को करे, को करे। पीड़ से नु करे। अरे! आपरे नुकसान हो जाए। क्यों, मैं थाने पूछन कथा हरू करी। अरे! मैं तो एक दो भजन गान बड़े हिरका देतो थके। अरे! कई चलतो पर। हाँ, देनदास। धीनो केवे, धीरज थे राखो, थे पिस्तावो क्यों कियो? कियो। मारे पुत्र ने मैं दागूंला न के दागेला जके दियो। दियो। ए आया वार थकी रा उठता ही मारे घर री एड़ी बाट जोता। हाँ। एड़ा एड़ा शब्द पोकर जी उण गोर ने देनदास जी कह दिया। का लागे दोरा? क्यों बूढ़ा आदमी हा? माटी एड़ी क्यों साहब? आंखियों आंधा न अठीने उण दुख री घड़ी में तंग आयोड़ा। हाँ, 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 हाँ। गोर आई कही यूं हमें बोलिया, एड़ो बस कहूं मेटू को दियो। हाँ। मोरे माथे यूं तावड़ो करो भाई, हुणे जणो मिनख आवी जाए, बीजो काम करे। हैंग आवे भाई आया। अरे थे मोरे माथे यूं। अरे। जके एड़ा ताऊ ओंगे रहा, जका तो भीम जी दौड़ गा। सही है। हाँ, के भाई हमें एड़ो पर माथे धमके दे, आप टूपो दियो है, ज्यों करे। हाँ। हालो आगा, ओ जाणे ने इनो सोरो जाणे। कौन जाणे? कई तो यूं मुंडा ले लेन दौड़ गा, कई के भाई दुख री घड़ी है, इन्हें दिलासो दे रहा हूँ। हम एड़ी जगह दौड़नो नहीं सही। हाँ, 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 उनका सामनो करनो। हाँ। उन्हें बहुत विस्तार हूँ समझाणो। दुश्मन। क्यों कठी कठी एड़ा काम पड़े जको देखो वो आपणे यूं धक्का दे उन डूब। हाँ, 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 बुरी हालत। पण फिर भी आपे उन्हें सहयोग करो। हाँ, बिल्कुल। क्यों वो बहुत मन टूटोड़ो है यार। टूटोड़ो दुखी है। अरे। जिण टेम रे मांयने वो गांव रा सब देनदास जी ने हमजावे, देनदास मत कर कल्पना, इण मार्ग संसार गयो। गयो। जन्म मरण रो आदू मार्ग, इण सूं देना कुण बसियो? हाँ। वो के मने हमजावण री जरूरत कोनी, थे तो आया ज्यों जाता रो। हाँ। धीरे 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 गांव रा तो हैंग निकल गा पासा। हाँ। अठीने भगवान रो सिंहासन डोलियो रे, देखो देखो आंखियों आंधो धणी लुगाई आपरी बेटे री लाश आंगणे में पोड़ा। हाँ। और खने बैठा भगवान नूं आराधना करे, हे प्रभु दियो है तो इन्हें जीवतो करो। या दियो क्यों? हाँ। जय हो। और अठी, और आगे, और अठी, अठी और। हाँ जी, थोर मंडली वे जाओ। अरे। हैं? ना, ना, बहुत बढ़िया भाव में बैठा आज। अरे। जिण टेम रे में देनदास जी महाराज भगवान ने कहे, हे प्रभु, आप इन्हें जिंदो करो, तो भगवान बिल्कुल पुकार हुणिया करे, वो बहुत दयालु है। हाँ, हाँ। दया देखे तो राम जी देखे, बाकी इण मृत्यु लोक में आपां री दया भाव वालो कोई नहीं। कोई नहीं। कोई ज परमात्मा है जको इण मृत्यु लोक रे मानव रे माथे दया राखे, कृपा राखे, उण कृपा हूँ ज आपे इण आनंद रू जिंदगी रो सफर करो। और राम जी री कृपा नी वे नी, तो आपे जाणो न के भाई आपे यूं पया कमा लो, यूं कर दो, की नी, विद्या एक पलक में समाप्त हो जाए। हाँ, कोई मामलो है। तो जिण टेम रे में अर्जी सुणी अलख अविनाशी, झट ब्राह्मण नो भेष कियो। हाँ, हाँ, हाँ। उण देनदास जी री प्रार्थना हुणी पारस जी, और भगवान ब्राह्मण नो भेष करियो। हाँ, हाँ। क्यों भगवान रे जैड़ी भक्तों जिण आराधना हूँ जरूरत पड़े नी, जैड़ी विधि हूँ, जैड़ी स्थिति हूँ याद करिया भक्तों, उण स्थिति में कोई बिणन भगवान हाजिर होया। हाँ, हाँ, हाँ। देखो, इण पृथ्वी माथे बहुत बड़ा बड़ा भगवान रा अवतार होया है। जय हो। कच्छ अवतार, मत्स्य अवतार, वाराह अवतार, नरसिंह अवतार। ए देखो, एकदम पशुओं रा अवतार है। हाँ, हाँ। पण उण जगह ओड़ी ओड़ी जरूरत थी। जय हो, जय हो, जय हो। उठे मिनख बणन जावे तो उठे कहूँ करे, सलमो साड़ने कोनी। उठे गिणे कोनी। कवि कल्पना करी। अरे। भगवान देनदास जी री आवाज हुणी और फट ब्राह्मण रो रूप कर और गले में जनोई घाली, लिलाड़ में तिलक करियो, हाथ में सुटियो लियो, खाख में खड़ियो घालियो और ब्राह्मण बण परान देनदास जी द्वारे आया। गिनायतों राम राम, बहुत गजब खोटी करी। और आज खोटी हुई। आप के हूँ थारो गिनायत हूँ। देनदास जी मन में विचार करे, भाई, मारे तो आगे लारी कोई कोनी। थे कठूं आया हो कि ओ, हूतो जो कोई आंगणे बिसे हूतो है, ए किए बाई रा होरो आया? ए केड़ा गिनायत है? जय हो। पण देनदास जी देखियो भाई, आपां एड़ो कोम पड़ियोड़ो। आपे बाका झगड़ लंबी चौड़ी नी करो। आपे उठे लागोड़ा रहो, उणु ज। भड़के भगवान खोटी करी, पण हमें माटी ने बिले तो लगावणी पड़ी। जय हो। देनदास जी के आप कुण हो? हाँ। हूँ थारो गिनायत हूँ, गांव रा तो हैंग ग्या परा न मन दोरी लागी जणो थाने हमजावणे आयो। हाँ, हाँ, हाँ। मने नी हमजावणो देनदास जी के। हाँ। आप जाओ। जय हो। जणो भगवान ब्राह्मण रूप ने एकदम देनदास जी ने कह्यो, ए देना, कहूँ जाओ जाओ करे, धिक्कार है थने। हाँ, हाँ। ब्राह्मण ने खोळिये में जन्म लियो, चार वर्ण है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, और चारों ही वर्ण में सबऊं ऊंचो खोळियो है। ब्राह्मण तो बहुत मोटी चीज है। अरे बड़ी बाकी तू बेटे री लाश लियो घर में बैठो और मने कहे जापरो, जापरो। बस्ती रा पाणी कीकर पिए? टाबरों वाली बातों मत कर, इण माटी ने बिले लगाई दे। जय हो। उण टेम रे मांयने इतनी बात करी देनदास जी के आप मने कोनी के धिक्कार थने। हाँ। देनदास जी के मने कोन, थारो पोतरो है। धिक्कार है जको ने। धिक नी मने, धिक है उणने। हाँ। जके माने पुत्र दियो, दियो तो पासो क्यों लियो, इण कारण मैं दागण नी दियो। दागण नी दियो। भगवान कह रहे, वो तो उल्टो मारो मायनो पाड़े। भगवान कह्यो कि भाई धिक्कार है, ब्राह्मण होन बेटे री लाश लियो बैठो, वो के धिक्कार मने कोन, उण देवण आळे ने। देवण आळे ने, मने आप यूं कह नी भाई, देवण आळो हूँ ही जूं, लेवण आळो हूँ ही जूं। यूं कह तो है, पोल खुल जावे नी। अरे। जिण टेम रे मांयने भगवान विचार कियो कि भाई इण तो मारे माथे लान ढोळ दी, हमें इणने समझाणे रो कोई तरीको ढूंढो। जय हो। कीकर ओ हमज सके। जण आज भी कोई भी परिवार में कोई एड़ो किस्सो वे, मौत वे, जणो आपी लारले पुराणे बातों याद कर हमजाओ। के भाई देख काले वारा उठे यूं होयो, उठे यूं होयो, कोई बैठा है वारा। अरे। जिण टेम रे मांयने भीमदान जी, जय हो। भगवान एकदम रावण माथे सीधो उदाहरण लेगा। हाँ, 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 हाँ। कि थारो तो एक बेत एक लड़को है। रावण पूरी लंका जकी है। मारी बात हुण देख, एड़ो एड़ो अवधूत और शास्त्रों रो ज्ञाता हो, शब्द विद्या में परिपूर्ण हो। हाँ, हाँ। पण ओ भी गयो परो काला। भगवान कई उण देनदास जी ने हमजावणे कोशिश करे, देखो। हाँ। उठा देवे। जय हो। अरे बेमाता जरे दाणो रे दळती। अरे, अरे। अरे नवगिरह ने रावण लियो रे पटे। नवगिरह ने लियो रे पटे। अरे चांद सूरज ने लोरा बुलावता। भाई दसमत कियो रावण कटे। चांद सूरज ने लोरा बुलावे। देवीदास मती करो रे कल्पना, भाई किण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा दूवे मार्ग, इण सूं देन जी कुण बसियो रे। बोलो विष्णु भगवान की। वाह भाई, वाह। जिण टेम रे मांयने भगवान के देनदास जी आ बेत एक लट है। अन थे राम जी माथे रीणो करन बेगा, भगवान दियो है तो पासो ले, इण जीवतो करी। बड़ी बातों करो, बस्ती में रहो, अठी अठी घूमण आळा हो, मिनकों री ठोकरों खावण आळा हो। अन भगवान के नहीं जीवता करिया। ते लट दिए बड़े रावण भी तो गया खोखा खावता। देखो बेमाता थोरा टाबरों रा न मोरां न थोरां न अंट लिखण आळी रावण ने घरे घट्टी फेरती। हाँ, हाँ। चांद सूरज जका इण ब्रह्मांड में उजवाळो करे, वो इण मेलों रा दिया बणियोड़ा। जय हो। बेमाता ज्यारे दाणो दळती, नव गिरह ने रावण लिया पटे। पटे। राहु न केतु, सूर्य न चंद्र ने नव गिरह रावण ने पटे करियोड़ा। हाँ। अन आपणे महाराज कहे टीपणे भाई थारे आ गिरह लागोड़ो न ओ लागोड़ो न। इण वास्ते कह्यो, बेमाता ज्यारे दाणो दळती, नव गिरह ने लिया पटे, चांद सूरज होता मेलों रा दिवला, 10 मस्तक कियो रावण कटे। कटे। देनदास जी मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, जन्म मरण रा आ दू मार्ग, इण सूं देना कुण बसियो। देनदास जी के बीजा उदाहरण अठे नी देणा, रावण मरियो तो राम जी लुगाई लेगो। घर बैठे थोड़ी मरतो। मारे बेटे कई अनिताई करी, मने पहला तो अनिताई रो रस्तो दो। भगवान कह रे, हमें कहूं करो? वो तो आठी बोल में गयो। बड़भागी आंधी हो तो धारी कोनी। के हाँ, उनमें बिल्कुल अवगुण हो, राम जी री लुगाई लेगो, मोटे खूंटे हाथ घालियो, मरणो ही जो। मारे बेटे री गलती बताओ। अकेली लुगाई लायो। अने थे कहो के भगवान किना किना जीवता करे? अरे। पहली बात, वो पॉइंट कठूं लाया थे? अरे। भगवान किना किना जीवता करे? अरे। मारी बात हुणो एक, मैं थाने बताऊं सतजुग री। अरे। भगवान के केड़ी है? आप रुको 5 मिनट। उण टेम रे मांयने ध्यानदास जी भगवान ने केवे कि देखो भगवान जीवता करे। जय हो। कई भगवान ने ध्यानदास जी पासो केवे। अरे मन जारी मटकों में ब्याई रे, मटका में अगन लगाय दियो। मन जारी मटका में ब्याई, मटका में अगन लगाय दियो। वाह भाई सतवा। याद आई सिरिया दे रतियो, अग्नि में प्रभु बाग दियो। याद आई सिरिया दे सिमरियो, अग्नि में प्रभु प्राण दियो। हाँ, है विश्वास भरोसो भारी मने, अलख उणायत पूरेला। है विश्वास भरोसो भारी रे, अलख उणायत पूरेला। हाँ, पतरा की पेलाद ने बसायो, कोई मालिक ने तारेला। पतरा की पेलाद बसायो, कोई मालिक ने तारेला रे। बोलो मोर मुकुट बंसी वाले की। अरे। जिण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज के सतयुग में सिरियादे कुंभारी एक मिन्नी री बसों रे वास्ते भगवान नूं करुणा भरी आवाज में पुकार करी। हाँ। और भगवान फट देन उन्हें बेल आया और मटकों में जलती अग्नि मूं मिन्नी री बिसियों तारिया। हाँ। अन थोरे कन टेम हुए तो आ बात पूरी विस्तार हूँ बताऊं। अरे। भगवान के कह तो दो। हाँ। हम ठा है, कोम है, हाथों करी। हाथों करी। जिण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज के मिन्नी रे बिसियों ने तारिया, पसे सिरियादे जी हिरणाकुश रे बेटे पेलाद ने वो नाम हूँ अवगत करायो। अरे। पेलाद जी राम नाम हरू कर दियो, हिरणाकुश रे रोक लगायोड़ी। अरे। जणे उण पेलाद ने मारने वास्ते हिरणाकुश लाख जतन करिया। हाँ। पण उन्हें राम जी हाथे, जिनको राखे साइयां मार सके नहीं कोई। बाल में बंको कर सके चाहे जग बैरी होय। होय। उठे केड़ करी थी मदद? उण टेम रे मांयने सिरियादे और पेलाद जी भगवान नूं प्रार्थना करी। उण टेम रे मांयने एक लोह रे खंभे रे मांयने भगवान नरसिंह रूप धारियो। अरे। नरसिंह रूप धारने री आवश्यकता क्यों पड़ी कि ब्रह्मा जी कनूं उण हिरणाकुश वरदान मांगियो तो। अच्छा, कोई रास हूँ। कि मैं आपरो भगत हूँ, मने एड़ो वरदान दो, इण धरती रे माथे मैं अजर अमर रहणो चाहूँ। भगवान कयो बड़भागी अमर ही कोई रे। हाँ, हाँ, हाँ। घड़ियो देखो ठीक रो तो फूट ही। फूट तो जाए। अमर तो नहीं कह सको, लेकिन तू थारे कोई एड़ी कब्जे मौत करनी चावे तो दो चार बातों कह दे। अरे। कि मैं मिनख हूँ नहीं मरनो चाहूँ के नहीं मरे, देवता हूँ के नहीं मरे, ऊपर के नहीं मरे, नीचे नहीं मरे, मोय के नहीं मरे, बारे नहीं मरे, धरती माथे नहीं मरे, 12 महीनों में नहीं मरे। हाँ। ये एड़े मतलब हैंग बातों ने वरदान ले लिया। लोह मरूं नी, लोह लकड़ू मरूं नी, अस्तरू मरूं नी, शस्त्रू मरूं नी, घाव मरूं नी, घोबे मरूं नी, होटे मरूं नी, मोटे मरूं नी, अरे। छोटे मरूं नी, मंगल जी मरूं नी, भीम जी मरूं। अरे, अरे, कठे भेड़ दिया ले जा। केणु ही नी मरूं मैं। अरे। एड़ो वरदान दो। भगवान प्रसन्न होड़ा, जा भाई तथास्तु, पण थोड़ी जगह राख दी भीम जी। अरे। कि वो दयालु है। अरे। उन्हें ध्यान है कि भाई वो किण स्थिति में मांग रियो है। हाँ, अरे। अरे प्रभु। आ नी कि भाई हम हाथ बाढ़ दे दो अन पछे कोई ठा वो केड़ी घटना करन बतावे। जिण टेम रे मांयने वो भाई तानाशाही माथे आगो, कवि लिखियो तानाशाही हालण आली कोनी। अरे। अनीत ऐसे जात है राज तेज और वंश, तीनूं ताळा दे गया रावण कोरो कंस। एड़ो मैटर हुयो, वो अनीत माथे आयो उण टेम रे मांयने पेलाद रो भी चमत्कार उण हिरणाकुश कन पहुंच गो। अरे। हिरणाकुश ने जान कह्यो कि भाई मैं तो है हिरणाकुश, हिरणाकुश करो नो, थोरो बेटो पेलाद सिरियादे जी कुंभारी कन गयो तो। हाँ। और उठे मिनी रे बिसियों रो एड़ो कई रड़ुड़ाटो देखन आयो। देखन आयो। अन ओ भाई रोम रोम हरू कर दिया। अरे। जाड़ो एक आदमी। उण टेम रे मांयने पेलाद जी ने मारने वास्ते उण हिरणाकुश 52 उपाय करिया। करिया, अरे। भाकर माथूं गुड़ायो। हाँ। उकली उड़े तेल रे कड़ा में नोकियो। नोकियो। घणी कोशिश करी, लेकिन बाल ही खोंडो नी वे। जणो वा हिरणाकुश री एक बहन होती होलका। होलका, अरे। होलका के भाई साहब, इण बैंत एक लट रे वास्ते तो इतनी लेबर लगाई। अन ओ खत्म वई कोनी। तो हूँ कर दूं पल में। डावे हाथ रो खेल मारे। हाँ, अरे। कीकर करी भाई? के थोने जो वरदान है, जो मारी वरदान लीनोड़ो, हूँ अग्नि हिनोन करूं। अरे। पानी कर दे। और अग्नि रे में मारे ज्यों, ओ इने हूँ गोदी में लेन बैठूं, मैं तो मारे अग्नि हिनोन करूं, इने हूँ भस्म कर देऊं। उने वरदान दियोड़ो हो, वा अग्नि तो हिनोन करती, पण वरदान यो होतो कि भाई तू अग्नि हंपाड़ो करे, उन टेम कोई नर रो पल्लो भेळो टस होगो तो थे भूंजी जाओ। और वा बात भूल गई कि भाई वो नर थोड़ो ये तो अपोरो भतीजो है। जिन टेम रे मांयने उन प्रहलाद ने गोद में लेन बैठी, अग्नि चेतन कर दी, उन टेम होळका जळगा न प्रहलाद जी बच गा। बच गा। आ उन दिनों रीत चली, आज दिन तक आपे वो टोटको करो। आखिरी रे में वो पूरो परिवार तंग आगो, पण प्रहलाद मरी नी। जणे एक एड़ो कोई लोह रो लाल खंबो तपायो। अरे। प्रहलाद ने कह्यो, तू इन तप्योड़े खंबे रे बाथ भर। उन टेम प्रहलाद जी रे मन में थोड़ो कासो पड़ियो। हाँ। ओहो, तप्योड़ो। हमें बळ जाओ। हाँ, यो पग बैठ जावे एम धीरे धीरे। जड़े उन खंबे रे माथे बाळोड़े कीड़ियों बेते दिखी। भगवान पैदा किए। भगवान उन कीड़ियों ने उन अग्नि में पैदा करिए। कठे के सत्ता हार। उन टेम रे मांयने प्रहलाद रो काळजो खुल गो भाई, ये छोटा छोटा जीव कीड़े बळे कोनी। तो हूँ काणो बळूं। आपे थोड़ी बाळो। हाँ, हाँ। फट उन तप्योड़े खंबे री बाथ भरी, का उन तप्योड़े लोह रे खंबे रे मऊं भगवान नरसिंह रूप रे में प्रगट होया। हाँ, हाँ, हाँ। खंबो फोड़ के प्रगट भए। नरसिंह आधो शरीर नर रो न आधो सिंह रो। अरे। नरसिंह रूप धार और उन प्रहलाद ने यो गले लगायो। अरे। और फट देणी हिरणाकुश री बूकियो पकड़ लायो बारे। अरे। नरसिंह रूप में हिरणाकुश हमें जोवे कि भाई, हूँ तो केणु मरूं ही कोनी, ओ कोण है, ओ कोण है यो? आदमी नी नो है का? खंगो खंगो होयो, पण वो ओळखणे में आयो ही कोनी। क्यों आधो शरीर नर रो न आधो सिंह रो, की ठा ई नी पड़े, यो पंजा न बीजा न यो हैंग सतबेरो जो अलग ही दिखे। फट देणी एकदम यो घोंटो पकड़न गोडे रे माथे अधर करियो, पूछ्यो ऊपर है कि नीचे? के बापजी अधबिचे लटकायो, हम कोई कहूं। गेट रे माथे पकड़ियो, पूछ्यो मोय है कि बारे? गेट रे माथे। दासे माथे बैठो हूँ। पछे मोटा मोटा नख बधार न यो हाथ हमें करिया। पूछ्यो भाई अस्तर है, शस्त्र है, होट है, कई है? कई है? के बापजी की समझ में को आवे। अरे सर। हावळ ओळख, मैं कोण हूँ? के बापजी ठा ई को पड़े नी, वही तो है, आंख्यों आडी अंदर ही आएगी। मौत आवे जण किने ओळखीजे। जिन टेम रे में मोटा मोटा नख बधार और 12 महीनों में ही वरदान दियोड़ो के भाई यो मैं मरूं कोनी, जणो पछे वो तेरवड़ी वालो महीनो अलग बनायो, उनो दुष्ट रो खात्मो करने वास्ते। अरे। घटा बदान। हाँ। तो वरदान दे दियो उन टेम। सही बात है। पछे उन दुष्ट हिरणाकुश रो वध करियो, प्रहलाद री रक्षा करी, मिनी री बिसियों तारिया। देनदास जी के उठे भगवान आया, कुण आया? अरे। भगवान के हाँ सा, उठे तो आया। आया। तो उठे आया जका अठे भी आई। अठे बस गाड़ी भींत की उड़ी। मंजरी मटको में ब्याई, मटका में अगन लगाई दियो। याद आई सिरिया दे सिमरियो, अग्नि में प्रभु प्राण दियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पूरेला। पत राखी प्रहलाद बसायो, ओई मालिक ने तारे। तारेला। भगवान विचार कियो रे, आंखियों आंधो है, बड़भागी ने कितनी पुरानी बात याद आई है। देखियो भाई, माने तो कोनी, पण एक बात कोई भगवान रे रिश्तेदारों री कों जको हो सके इने दिमाग में फिट हुए। भगवान जिन टेम रे में उआने देनदास जी ने के, बड़भागी, तो कोई कणे एकोतरे दूजे माळा फेरे। अभिमन्यु हो जको कृष्ण भगवान रो हगो भाणजो। बड़भागी उनमें भी एड़ी बीती, कई बात करो। उन टेम रे में भगवान के, देनदास जी हुणो, मैं आपने भगवान ने एक रिश्ते री बात बताऊं। भगवान देनदास जी ने कई केवे देखो। अरे अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो, चक्रव्यूह में जा फसियो। अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो रे, चक्रव्यूह में जा फसियो। अरे पिता अर्जुन जी, माता सुभद्रा, पिता अर्जुन ज्यारी माँ सुभद्रा, रोए रोए कितरो रुदन कियो। देनदास मति करो रे कल्पना, बिन मारग संसार गयो। हे देनदास मति करो रे कल्पना, बिन मारग संसार गयो। जन्म मरण रा अधूरे मारग, इण सूं देना कुण बसियो रे। मुकुट बंसी वाले की, अजर अमर आत्मा की। जिण टेम रे मांयने भगवान और देनदास जी ने कहे के भाई अभिमन्यु हो जको कृष्ण भगवान रे रिश्ते में भाणियो लागतो। और जिण टेम रे मांयने वो मां रे गर्भ में हो जणो अदूरी विद्या हीक गो। उण चक्रव्यूह रे मांय बड़नो तो हीक गो, पण बाहर निकलनो हीकियो कोनी। देनदास जी के एड़ा उदाहरण अठे नी देणा। अधूरी विद्या क्यों हीकियो? पूरी हीकणी, और नी हीकी, समझ में नी आई तो चक्रव्यूह में बड़नो नी हो। म्हारे बेटो तो एड़ा कोई अधूरा पॉइंट हीकी कोनी। तो ही भगवान समझावणे री कोशिश करे, देनदास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदू मार्ग, इणसूं देना कुण बसियो? घणी मंगल जी कोशिश करी, पण देनदास जी के आप को के कुण बसियो ने भगवान किना किना जीवता करे। आपरे पोतरो है देनदास जी के। भगवान चावे नी तो भाटे रे मोय जीव घाल दे। भगवान ही एकदम यो चक्कर में पड़गा, ओ कई बात करे। अरे, के कठे कठे खीली खां ठोरी ने। आप कई बात करो? देनदास जी के बिल्कुल आसी बात करूं, बामण रो बेटो हूं, झूठ को बोलूं नी, गळे में जनेऊ घालियोड़ी म्हारे। है कि वो प्रभु चावे तो पत्थर रे मोय जीव घाल दे। किण जगह के आपने अगर टेम हुवे थोरे कने तो 2 मिनट रुको, देनदास जी के हूं तो हुणाऊं। भगवान भाटे में जीव घालियो। भगवान के भाटे में जीव? हाँ, हाँ, 2 मिनट रुको, हूं तो हुणाऊं। उण टेम रे मांयने देनदास जी पासो भगवान ने कई केवे, और कई अपरी एकदम बढ़िया विस्तार हूं देव सभा हुणे। अरे इंद्र गयो भाई गौतम रे मेला, अरे अहिल्या ने रे सराप दियो, इंद्र गयो रे गौतम रे मेला। हे अहिल्या ने रे सराप दियो, जाय पापणी पत्थर बण जा। हाँ, पत्थर में प्रभु प्राण दियो, जाय पापणी पत्थर री हो जा रे। भरोसो भारी, भरोसो भारी है। अलख उणागति पूरेला, पत्थरां की पेलाद में बसायो, कोई सांवरियो मने तारेला। बोलो अजर अमर आत्मा की। जिण टेम रे मांयने देनदास जी भगवान ने केवे कि आपने ध्यान है, एक बार एड़ी बात हुई, इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने सराप दियो। दियो। और तो मैटर है वो थने ठा ईज है। के यो विस्तार में अलग अलग करन बताऊं। सबर होणी उड़े जाए, जको इंद्र रो न गौतम ऋषि रे जको माहौल होए जको। हाँ, सही बात। तो बता दो मुझे। मैं देखी, मैं कही, टेम फंस जावे, थोरो समय कीमती है सा। सही बात है, होनी रे। जितनी बार भाई जड़े हुणाओ। कवियों री कल्पना है, बहुत विस्तार हूं कवियों कल्पना करी, कई भक्तों रा इणमें प्रमाण बतायोड़ा है। जहां नहीं पहुंचता रवि, वहां पहुंचता कवि, जहां नहीं पहुंचता कवि, वहां पहुंचता अनुभवी। रवि कहवे हूरजी ने। Ready, ready. Ravi कह्या करे हूरजी ने, जठे हूरजी री किरण नी पहुंची नी, उठे कविता बणावण वाळा एड़ा भीमदोन जी जैड़ा कवि पहुंच गया। अने जठे कवि नी पहुंच्या, उठे उण कविता रो सार लेवण वाळा, रस लेवण वाळा अनुभवी पहुंच गया। जिण टेम में कवि लोग कल्पना करन बतावे के इंद्र भगवान एक बार इण पृथ्वी माथे एड़े सत्यवादियों रे हाथे छल कपट करने वास्ते, उणरो सत डिगावणे वास्ते आया था। कांई होयो? गौतम ऋषि नाम रो एक बहुत बड़ो महात्मा हो, ऋषि हो, साधना तपस्या करण वाळो। जिण टेम रे मांयने गौतम ऋषि री जो पत्नी ही अहिल्या जिणरो नाम हो। एक बार कांई वा अहिल्या एकदम बचपन रे मांयने सेरे हूँ खूबसूरत ही, सुंदर उणी बोलणे री वाणी। जणो किणी कह दियो के भाई वास्तव रे मांयने आपरी जो कन्या है बहुत सुंदर है। दिखण में एकदम लक्ष्मी रो रूप है, बोलण में एकदम इणा मीठा वैण है, साली है, वा भी एकदम बहुत गजब है। आपरी कन्या तो कांई कहूं, वा तो इंद्र री परी, कोई इंद्र भगवान ने दे उण लायक है। क्योंकि इंद्र कोई कम नहीं है, सब सुरों रा देवताओं रा सिर है, सब देवताओं रा पति है इंद्र भगवान। एड़ी चर्चा कर दी, जणो कहे साहब मोटों रा मोटा, जोंजर का मिलणा ही जोंधा पड़े। सही बात है। अरे। नहीं, नहीं, ओ कठे बात करो आप। अरे। आ करी जकी घणी है। हाँ। एड़ी कोई चर्चा करियोड़ी और उण अहिल्या ने गौतम ऋषि रे हाथे ब्याव हो गयो। अरे। अठीने आपने कहूं उण अहिल्या रो और गौतम ऋषि रो एड़ो गजब रो जोड़ो जमियो भीम जी। हाँ। राम जी रा वन मान जो। हाँ। इंद्र रो सिंहासन धूजण ढूक गो। वाह भाई वाह। क्यों वा अहिल्या पतिव्रता धर्म रो पालन करे। हाँ। और गौतम ऋषि बहुत बड़ो नेम माथे हालण आळो। हाँ। कांई नेम? रोजीना सुबह 4 बजते ही उठणो। अरे। गंगा जी। गंगा रे मांयने हिनोन करण आवणो। आवणो, अरे। माळा फेरणी, नित नेम उठे गंगा रे घाट माथे करणा। अरे। ये नेम बहुत दोरा पड़े। दोरा है। ठीक है, कोई 12 महीनों दो चार परों एक बार आदमी जावे परो, पण रोज सुबह जावणो। जिण टेम रे में एड़ो नेम माथे ऋषि हाले अन पतिव्रता धर्म रो वा अहिल्या पालन करे। अरे। पति और पत्नी रो एक एड़ो अजर अमर जोड़ो होया करे। अरे। वास्तव मांयने उण भगवान रे सिंहासन ने धूजा दे। अरे। अरे। इंद्र भगवान री वा कुर्सी धूजी। अरे। और कई परियों संवर ढोळते, कांई बात है राजा, आप इतना उदास टेंशन में? हाँ। आप मुद्दो तो बताओ, कांई रीजन है? उण टेम रे मांयने वा बात करी इंद्र भगवान के मृत्यु लोक में एक गौतम ऋषि है और उणी पत्नी अहिल्या है, बहुत सत माथे हाले है। मने एड़ो लागे पहला तो उण अहिल्या रो म्हारे हाथे होंकारो दियोड़ो अरे। और उणने हाथे परणाई और हमें इण हिसाब हूँ तप करियो जणो ओ आ ई कुर्सी ले लाई। अरे। एड़ी मतलब आ स्टोरी बताई। हाँ। तो जका कोमदार होता जका कह्यो आप देवताओं रा राजा हो। हाँ। अने थे ही ऊं डरो। डरो। एड़ा केड़ा साधु है, एड़ा केड़ा तपधारी मृत्यु लोक में। आप ऑर्डर दो के नी, कोई न कोई जाई और तप डिगाई दे। अरे। जणो के सा किणने भेजो? उण टेम रे मांयने चंद्रमा ने कह्यो। अरे। तू जा। के रात री टेम बड़बागी, आपणे उण गौतम ऋषि रे घरे जावणो है। मैं भी हालूं, थने भी जावणो। अरे। और थने म्हारी मदद करणी। करणी, अरे। चंद्रमा कह्यो, बोलो कांई करणो? अरे। इंद्र भगवान के थने और डिजाइन बदलण कूकड़ो बणनो पड़ी। आहा, टाइम ते बोलणो। क्यों? के उणने कने कोई अल्लाह राम घड़ी बीजी कोनी। कूकड़ो बोले न वो कामड़ियो लेन गंगा जी जावे। हाँ, अरे। तो थने चंद्रमा कूकड़ो बण परो, थू आवाज कर दीजे। अरे। इंद्र भगवान कह्यो, आप कांई करो? के मैं गौतम ऋषि रूप करूं। रूप कर दे। गौतम ऋषि बण परो न अहिल्या कने जाऊं और किणी प्रकार हूँ उणरो सत डिगाई देऊं। डिगा देऊं, अरे। एड़ी मतलब वो ड्रामो करियो। अरे। स्टोरी समझ में आवे तो? हाँ। उण ड्रामे रे मांयने वो इंद्र भगवान और चंद्रमा गौतम ऋषि रे द्वारे आया। अरे। चंद्रमा कूकड़ो बणन आवाज करी और वो फट गौतम ऋषि आपरो कोमड़ियो लेन गंगा रे घाट पहुंच गो। और गंगा कह्यो, रे बड़भागी, हूँ तो 2 बजियों कासी नींद में हूती हूँ, थू हमें इण टेम रा। बड़भागी, थारे घर में कोई नुकसान हो रियो, दौड़ दौड़ पाछो जा। उण टेम रे में पोकर जी वो एकदम गौतम ऋषि पाछो उठे आयो आपरे महल में। अरे। का वो गौतम ऋषि रूप रे मांयने इंद्र उठे। इंद्र उठे। अरे चंद्रमा जी उठे कूकड़ो बणियोड़ा न बोले। अरे। वो ऋषि हो, उण कने तपस्या रो बळ हो। बळ हो, अरे। फट देन गौतम ऋषि उण तपस्या रो बळ हूँ आवते ही पहला उण अहिल्या ने श्राप दियो, ए पापणी, मैं तने एड़ी मोनी कोनी, एड़ी जोणी कोनी। एड़ी कोनी, अरे। लोग के भाई सतवंती लुगाई है न, हूँ गंगा रे घाट हिनोन करने जाऊं, थू लारे एड़ा कारनामा करे। अरे। ऋषि ने विचारे ने उण ड्रामे रो ठा नी के भाई ये सत डिगावणे आया। गौतम ऋषि उण तपस्या रे बळ हूँ अहिल्या ने कह दो, जा पापणी तू पत्थर ही हो जा। पत्थर ही हो जा, अरे। तू स्त्री लायक है ही कोनी। अरे। काऊं के भगत जी? अरे थे तो करे, आप करे, थे तो करे। यों री मैं होणो आया, यों घरे हो। हाँ जी। अठे हो गयो है। जिण टेम रे मांयने कहवे, अरे। मंगल जी, ओ एकदम गौतम ऋषि मों आवतो ही अहिल्या ने कह दियो, जा पापणी, तू पत्थर री हिला बण जा, भाटे री हो जा। हाँ। आपरी बेटी अंजनी, अंजनी ने सराप दीनो, ए बाई, थे कई कोनी के थे जाओ लारे एड़ा कारनामा होवे। अरे। जा, थारो भी सत आजू सिणी जाई, थारे कंवारी रे पुत्र वेला। अरे। अंजनी ने हराप दे दियो। चंद्रमा ने, उन्हें इंद्र ने, उन्होंने भी सराप दिया। जिण टेम रे मांयने उण गौतम ऋषि रे सराप हूँ वा उणी पत्नी अहिल्या भाटे री होयड़ी ही। अरे। जिण टेम रे मांयने रामा अवतार होयो, उण टेम रे मांयने राम जी रा चरणों री माथे, उण हिला रे माथे रजी लागी और पासी अहिल्या री स्त्री बण गई। इतनी राम जी री सेवा में, पूजा में, नाम में ताकत है। इण वास्ते कवि कह्यो है, इंद्र गयो गौतम रे महलां जाय, अहिल्या ने सराप दियो। जाय पापणी पत्थर री हो जा, पत्थर रे मोय प्रभु प्राण दियो। भगवान है विश्वास मने भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पूरेला। पत्थर राखी प्रहलाद बसायो, ओई मालिक इणने तारेला। तारेला। उठे भगवान आया कि नी आया कैसा? उठे तो आया। आया। अरे। अरे। उठे आया तो अठे भी आवेला। जिण टेम रे में भगवान कहे, अरे देनदास जी, इतो जिद मत करो, ए पुराणे बातों है, पहला भगवान आवता, लोगों रो भाव हो, विचारधारा अलग ही। अरे। हमें करनी कथनी में फर्क पड़ गो। वो सत रियो कोनी, महाराज मत जिद करो, माटी ने बिले लगा दो। अने आप इण बेंत एक लट रे वास्ते इतरो आप यो होश करो, एड़ो कऊं होयो? अने लाग तो फूल है, अने राम जी साई तो बेल थोरी रड़ी है, अने भगवान साई तो भळे परा फूल लगाई। अरे। देनदास जी के हीडी काडी बोले, हमें बुढ़ापे में बेल तो बलण गी है, ने कऊं फूल लगाई? कऊं लागे फूल? उण टेम रे मांयने भगवान देनदास जी ने कहे, देनदास जी, इण बेंत एक लट रे वास्ते आप इतो पिछतावो मत करो, एड़ा एड़ा इण धरती माथे होता जकों री धाक पड़ती। वो भी माटी मिलगा। उण टेम मांयने भगवान पासो देनदास जी ने समझाणे रो तरीको बतावे, भळे कई कह देवो। अरे भीम जी जैड़ा बलवंत जोधा, महाभारत में रुदन करियो। भीम जी जैड़ा रे बलवंत जोधा, महाभारत में रुदन करियो। पास पुत्र कुंती रा खपिया, कुण मेटे देना कर्म लिखियो। पास पुत्र कुंती रा खपिया, कुण मेटे देना कर्म लिखियो। हे देनदास मति करो रे कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदु मार्ग, इण सूं देना कुण बसियो रे। बोलो मोर मुकुट बंसी वाले की, अजर अमर आत्मा की। जिण टेम रे मांयने भगवान के, देनदास जी, थोरी तो बेंत एक लट है, भीमजी जैड़ा एड़ा एड़ा जोधा इण धरती रे माथे मोटा मोटा भाकर ऊंसा ले लेता। माटी मिल गया। अने बहुत बड़ो इण धरती रे माथे खौफ होतो हुआ। कोई हमें बोलणिया कोता नहीं। एड़ा एड़ा भी भूप माटी में मिलगा, थोरी तो आ बेंत एक लट है। महाराज मत पिछतावो करो, देनदास मत करो कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदु मार्ग, इण सूं देना कुण बसियो? भगवान के ओ पॉइंट मती को, कुण बसियो, कुण बसियो, मारे इणूं एलर्जी वे है कि कुण बसियो कीकर को? पद्मा भीषण राव री करी मोर रे लार, मेहर भई रघुनाथ री मोर रो मरद दियो बणाय। ओ किण मैं बणायो है? उठे आप आया या म्हारे हाथों हुयो ओ काम? आपने ध्यान है, राजा बीसल राव री लड़की, हातों ने तो बढ़िया घरों ने परणाई। हाँ। और एक बिचारी सोटी पद्मा उणने खोड़े मोर लारे परणा दी। हाँ, जोग संजोग एड़ो पीनो। मोर लारे वा बिचारी रवाने होगी। अरे। और वन में जई उणने आपरे मोरिये री सेवा करती धीरे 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 समय 2-4 दिन निकलिया। अरे। हवारो आंधी रो दोटो आयो, डालो टूट माथे पड़ियो और मोर राजा खत्म होगा। खत्म होगा, अरे। महादेव जी ने पार्वती जी मृत्यु लोक रो भ्रमण करने आया। अरे। अने उठीने उणे डाले रे हेटे मोर ने एकदम आगे लियोड़ो अने वा पद्मा रोवे। पार्वती जी कह्यो, आ अबला कोई बिचारी दुखी है बाबा, हाँ। हालो इणी सुख दुख पूछो। हाँ। महादेव जी के मृत्यु लोक है, दुखों री खोण है, अठे कई दुखी मेली, फालतू टाइम बर्बाद नी करनो। हाँ। पार्वती जी के हालो पूछो तो सही, बिचारी रोवे, एकली वन में बैठी, इणमें कांई बीती। अरे। जान पूछियो, कांई होयो? अरे। के सा म्हारे पिताजी सवां ने तो बढ़िया घरों ने परणायोड़े, मने इण खोड़े मोर लारे परणाई, नी म्हारा हाथ अळगा होगा। होगा, अरे सा। जिण टेम रे में भगवान शिव जी कह्यो कि आ तो हमें कऊं करो? हाँ। के सा म्हारो इने जिंदो करो। जिंदो करो, अरे सा। पार्वती जी कह्यो, बड़भागी थूं कावड़ो जावे। यूं को म्हारे मोटियार बणाओ। मोरिये ने जिंदो करो, हमें इणूं थारे कीकर उम्र पार होई। हाँ, मोटियार। अने ए देवों रा देव है, इयों खने सब सिस्टम है। हूँ थारे तरीको फौरन बात करे का नी? हाँ। समय निकली पछी कीं नी वेला। समय फूले वनराय, समय सजन घर आवे, समय भोम छूट जाए, समय नर फेर बसावे। समय फेर छत्र धरे, बेताल कहे विक्रम सुणो, समय करे नर क्या करे। बढ़िया थने समय मिळियोड़ी है। डोकरे रो दीदार होग्यो है। हमें थूं प्रार्थना कर, म्हारे इने मोर ने जिंदो करो, मोटियार बणाओ। हाँ, मोर रो मोटियार बणाओ, कने औजार कने हण बणा दे। हाँ, बहुत दयालु है, थूं यूं के। पार्वती जी धीरे धीरे उण बैन रे सफाई लगा ने एड़ी सेट करी। अरे। थूं यूं जान कह दे। बस मैं थारे थोड़ी मदद राखूं कि मैं आते हूँ, हाथ जोड़े हूँ आया हूँ के। फट देणी उण पद्मा कह्यो के सा एड़ी एड़ी बीमारी है। महादेव जी के टेंशन क्यों करे? अरे। फट देणी हाथ पर फेर ने मोरिये रो मोटियार बणाई दियो। हाँ। पद्मा जोर जोर हूँ रोवे के दुनिया म्हारे माथे आंगली उठाई, मोरियो तो कठी फिटो करियो अन दूजा खोमच धार दिया। बीजो पकड़ियो है। म्हारे माथे आ मृत्यु लोक रे काले माथे रा मिनख है, म्हारे माथे लंछन लगाई। हाँ, हाँ, हाँ। महादेव जी कह्यो, इतनी क्यों रोवे बाई? जीवतो कर दियो तो थारे थोड़ी हेलोणी छोड़ दे। माथे रे माथे वो कलंगी राखी, मोर धज राजा। बहुत गजब मोर धज इण धरती माथे अवतारी पुरुष होयो। बहुत, बहुत अच्छो होयो, दानी। एड़ो दानी होयो, आपरे कंवर रो दान करियो भगवान जिण टेम में परीक्षा लेवण आया जणो, बरोबर बीसों बीस हूँ काटियो। ओए, आंख पाणी नहीं आवणो। हाँ, आंख में आंसू आगे, बळ जीमो ही कोनी। हाँ, जीमो कोनी, अरे सा। भगवान री परीक्षा लिया करे भगवान। जय हो। जिण टेम रे में कविजन एड़ी कल्पना करन बताई कि उण मोरिये रो मोटियार बणाई दियो। अरे। म्हारे तो कोई मोरियो ढेलड़ी है कोनी। म्हारे तो म्हारे है जे ही है, इने सेल्फ लगावणो वो लगाई। अरे। म्हारो थे टेम बर्बाद मत करो, ध्यानदास पाछो बळे यूं के। हमें आपां ने भगवान मिले, अन आपे यूं भगवान ने थोड़ा ही केवां कि मने ज्ञान नी देणो। अरे। पण ध्यानदास जी केवे, म्हारो समय बर्बाद मत करो, म्हारे उणूं डोर टूटे। पण एक बात है, केवां तो आप ही कि आप ओळखीजे कोनी। हाँ, ओळखिया वो ही कोनी के। भगवान ने ठा के भाई, ओ म्हारो इतरो स्नेही है, एड़ो जुड़ियोड़ो है। पण उठे भगवान गया के भूल घालन गया। आज भी वही बात है, भगवान मिले, पण वो भूल दीदे हाथे अपन मामलो समझ नी सको। धक्का देन बाहर करो, आगे जा बाहर। हाँ। जिण टेम रे में ध्यानदास जी महाराज के उण पद्मा रे पति रो मोर रो मोटियार बणायो है, वो हागी दयालु म्हारे अठे आवेला। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी प्रहलाद बसायो, वही मालिक तारेला। भगवान विचार कियो रे, ओंधो आदमी है, बूढ़ो आदमी है, मानण आलो तो है कोनी, पण एक कोई एड़े सत्यवादी राजा रो हिंट दो, हो सके कईं ठा काळजे लागे। जिण टेम रे में ध्यानदास जी महाराज पाछो, भगवान ध्यानदास जी ने पाछो केवे, ए ध्यानदास, आ बेंत एक लट है, ब्राह्मण रो घर में जन्म मिलियो है, इतो जिद मत कर, माटी ने बिले लगा दे, एड़ा एड़ा सत्यवादी देख इण धरती माथे होया था। अरे। म्हारी बात हुण, वही माटी में मिलिया। अरे। भगवान ध्यानदास जी ने कईं केवे देखो। अरे हरिचंद जैसा भाई राजा सत्यवादी। अरे काशीपुरी रे में कुटुम बिकियो। हरिचंद जैड़ा राजा सत्यवादी। काशीपुरी मटकियो। अरे कंवर रोहित ने बासण डसियो, कुण मेटे देना करम लिखियो। कंवर रोहित ने बासण डसियो रे। आ देनदास मती करो रे कल्पना, इण सूं देना कुण बसियो, जन्म मरण रा आ दो मार्ग, इण सूं देना कुण बसियो रे। बोलो मोर मुकुट बंसी वाले की, अजर अमर आत्मा की। जिण टेम रे में भगवान के एड़ा एड़ा सत्यवादी राजा हरिश्चंद्र जैड़ा काशी में पूरो परिवार बेच दियो। भगवान परीक्षा लेवणे आया, दान मांगणे उण टेम। एड़ा एड़ा सत्यवादी, वो में विको पड़ियो, थारे वो लड़को खत्म होयो, ज्यों ज्यों और ही उगो तो। आप क्यों जिद करो महाराज, माटी ने बिले लगा दो, टेम खासो होगो, बदबू मारण ढूकी, आप इतो हठ मत करो। और हमें वा टाइम नी है, भगवान नी आवेला, इतो आपरे काळजे में प्रेम कोनी। हाँ। थे जिता जाणो नी, मन में मोटा भगत एड़ा कोनी। कणे हुआ जापा करावणे बिल्कुल है, सूरज पूजावणे जाता रहो। नाम ले लियो। और संवरे परणावणे जाता रहो। अरे। नीवे मोरत देवणे जाता रहो, माळा थे कणो फेरो। मिनख तो थारे गाड़ी ले ले लार फेरे, आंधा होया तो काऊं होया? आऊं जपो महाराज, और वो है, भगवान आवे कोनी थारे मन ठा है। हरिश्चंद्र जैड़ा राजा सत्यवादी काशीपुरी में कुटुंब बिकियो। बिकियो। कंवर रोहितास ने वासंग डसियो, कुण मेटे देना ओ कर्म लिखियो। भगवान परीक्षा लेवण आया जणो हरिश्चंद्र आपरे भंगी रे घरे बिक गो, राणी तारामती ने बेच दी, कंवर रोहितास ने माली रे घरे बेच दियो और रोहितास बाग में पुष्प लावणे गयो, बाग रे मांयने कोई सर्प हो जको डस गयो। जणो उठे राणी तारामती घणी रोई, हे प्रभु, मारो पति हरिजन रे उठे नौकरी करे, मैं अठे कंवर रोहितासो खत्म हो गयो। हे प्रभु, आ मारे में केड़ी करी। अरे फूलड़ा लावण ताई लालो गयो बाग में, डस गयो कालो बैरी गोरे गोरे हाथ में। बहुत गजब की स्टोरी है। अरे बोलो रे बोलो बेटा, मुखड़ो रे खोलो, माता थारी रोवे बेटा, एकर बोलो। थारे मारे दुख लिखियो, एड़ो अपणे भाग में, छाती भरी आवे बेटा, देखूं थारी लाश ने। अरे जुलम कियो इण कालिए नाग ने, हियो भरी आवे लाला, देखूं थारी लाश ने। घणी रोई तारामती। हाँ, हाँ, हाँ। अगर भगवान दया देखता तो उन्हीं नहीं देखता। जय हो। देनदास जी के, थने ध्यान नहीं भेजनो, अदबद री बातों मत करो। राणी तारामती रोई, रुदन करियो, कंवर रोहितास ने बासंग डसियो। डसियो। बात बिल्कुल हासी, पण लारे काऊं होयो, पूरी बताओ। हाँ, पूरी। थे खाली अदबद री बात कर परान मने पोंतरो घालो। अरे। सगी दिन वालो कोन। हाँ, पाछे तो करियो। तो कठे के मारी बात हुणो, उठे हागी ज हरिश्चंद्र रे उठे भगवान आया। हाँ, हाँ, हाँ। भगवान के कई बात करे, हाँ आया, 2 मिनट रुको, हूँ तोने बताऊं। देनदास जी पासो भगवान ने कई कहवे, कई देखो। अरे सिर काटण रो हुक्म रे दियो, कूड़ो कलंकी महाराज ने लागो, लागो, लागो। भाई सिर काटण रो हुक्म दियो, हरिश्चंद्र खड़गी। जिण टेम रे मांयने देनदास जी के, हे प्रभु, आप अदबिद री बात मत करो, पूरी बात बताओ, थे को आया कोनी, भगवान उण आगे रे आया। आया। कांई बात करेगा? जय हो। जिण टेम रे मांयने ओ राणी तारामती विलाप करती करती आपरे कंवर रोहितास री लाश लेन शमशान घाट पहुंची। जय हो। और उणी शमशान घाट रे में उण हरिश्चंद्र री ड्यूटी, क्यों भंगी रे घरे नौकरी करतो। और भंगी रो उण शमशान घाट में पोरो लागतो, कोई भी आवे, टक्को। होने रो टक्को लेन पसे दाह संस्कार होण देणो। पहली नहीं। अरे। जिण टेम रे में के भाई उठे भी तो भगवान आया, किधर आया के म्हारी बात हुणो। उठे जिण टेम में राणी तारामती कंवर रोहितास ने लेन शमशान घाट गई और हरिश्चंद्र फट आडो आन लाश ने रोक दी। रोक दी, अरे। पूरी हुणी टाल नहीं जा सको। बूढ़ा आदमी, हुण दो, हुण दो। जाओ, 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 हट करे, जाओ। कितनी बो जाओ? आगे जाओ, फिर घणी बो। पग दुखे, पग। अठे हुओ कठी? हाँ। हुओ किण जगह? ओ तो हुणी जाए, आराम जाओ थे। बिल्कुल, अरे, बिल्कुल, बिल्कुल, आराम। बीजे कोई हिंट देणा ही कोनी थे, उठे हुणी, अरे। उठे हुणने से होता होता। नींद नहीं आवे तो ना आऊं पक्की को। हाँ, जाओ। आओ। ए के टको दे। हाँ, जको नींद आवे जका वो हू सको, फुल छूट है। ए के टको देगो ने मेको है। पग माथो बाढ़ दे। हैं? ना, ना, कोई कायो होयोड़ो नहीं। बूढ़ा आदमी कोई परेशान होता है के भाई हमें थोड़ी लई करी। नहीं, वा बात कोनी हमें। जका मोरे है, जका है, घंटो 2 घंटा कढाई दे। रेस्ट करो, थोड़ी होणी भी सही है। जय हो। अरे। शरीर मनोरंजन होते हुए भाई। बाकी हुता जगह लागोड़ा है, अठी ज है। हाँ, लगन अर लागू। कोई नहीं। अरे। हाँ, बात कांई चलती है पर। हाँ, सिर काटणे रो मतो कियो। हाँ, जिण टेम रे मांयने वा राणी तारामती आपरे कंवर रोहितास री लाश लेन शमशान घाट पहुंची, हरिश्चंद्र लाश रोक दी। हाँ। कुणो सा पहला होने रो टको दो, पछे दाह संस्कार करो। टाइम तो बहु है। राणी तारामती के पतिदेव क्यों करो? घणो संकट दियो परमात्मा। खने घणी हो, पण आज वा बात कोनी। बाकी टको एक कोन हूँ, 10 दे देती, इतनी म्हारे कने पूंजी ही। बेटो, ओ, आपरो कंवर है, मैं आपरी अर्धांगिनी हूँ, आप मत जिद करो और इणरो दाह संस्कार करण दो। मैं बहुत आत्मा हूँ दुखी हूँ। हाँ, हाँ, हाँ। दुख घणो देखियोड़ो है। अबे म्हारी भी तो इतनी क्षमता नहीं है दुख सहन करने री। हाँ, हाँ, हाँ। उण टेम रे मांयने वा राजा हरिश्चंद्र के नहीं, मने भगवान ने जवाब देणो, मैं म्हारो सत नहीं छोड़ूं। टको देणो पड़े। टको देणो पड़ेला। के सा टको तो है कोनी म्हारे, दांतों में होने री किलो। देखो, माथो बाढ़ ले लो। आप थोड़ी मदद करो तो ए किलो काढ़ दो। हम उठे कोशिश करी, खपते खपते वो जो किलो काढ़ी है, इनका वो दांत पड़गा, मुंडे में खून पड़न ढूको। बुरी हालत है। हमें वा बिचारी तंग आयोड़ी, अठीऊं तो वा सीता सुणावण री तैयारी करी, जठे बरसात आवण ढूकी। भले वा बेटे री वा लाश लेन यो खोळे में लियोड़ी ने बैठी ने यो रुदन करे। रोती रोती उणरो शरीर घायल होगो और यूं है ज्यों ज्यों उण हिसकी ही जकी उण बेटे री लाश खोळे में और उण सेरे रे माथे उणी यो हिसकी टिक गई। अरे। अठीऊं कांई है कोई लोग पहाड़ निकलिया। अरे। पहाड़ निकलिया न का देखे, ओहो, डाकण। डाकण बैठी है तो गों रा सोरा खावे बैठी। रात रा गों लावे, दिन रा बैठी बैठी खावे। खावे आराम। हमें थोड़ा कोट कसेड़े है नी, जो पहला राजाशाही राज होता। ठाकर उनका राजा। राजा रे आगे जान कयो के सा एड़ी एक ऊपर गांव में डाकण आई है। खाए जाए, ए रात रा गों रा टाबर ले जावे, दिन रा शमशान घाट में बैठी खावे, उठे कोई जावे कोनी। हाँ, हाँ, हाँ। राजा आपरे कोई हलकारों ने भेजिया भाई, कोई नजर तो को फाटी नहीं। आप जान एकदम तफ्तीश करना हो। हाँ, हाँ। राजा रा हलकारा गया। डाकण नो नों ले बिचारा नेड़ा जावे नहीं। और तो अबोर टिकट कट जाए। एकदम वो हलकारा यो गेट खने शमशान ने भीत माथूं यो ऊपर देखे। अरे। कांई कहे? तो खून रा टिपका पड़े। कांई कहे आप? हाँ। खने जावणो, हाँ, खने जाई, डाकण डरे सा। अरे। अभी डरो तो डर तो ठेठूं भेळो आयो रो। हेंगो नहीं आवे। तो जिण टेम रे मांयने यो देखियो न का वा मुंडे में खून आयोड़ो न यो लागो आगे उबोड़ो न के भाई, हाँ, आ डासो भरे नी रे। खून आवे। देखे मैं तू देख तो, हाँ भाई, हंसी आ तो के। खून आवे। फट दे नु देख न आन राजा ने कह दियो, ए राती कहे न तो बात आ बिल्कुल सत्य है। हाँ। मैं आप आंखी देख न आया, टाबर डाकण खावती। अरे। तो ड्यूटी किणी होती के हरिश्चंद्र री, हरिश्चंद्र पहाड़ बैठो तो ये मुंडो लटकायोड़ो। अरे। ओले लुक्योड़ो वेजो। तो राजा कह्यो भाई जान हरिश्चंद्र ने ऑर्डर दीधो। उण भंगी ने बुलायो, कलवे भंगी ने। के भाई, के भाई थारे मुनीम ने जान कह दे, वा जकी शमशान घाट में डाकण आई है नी, उणो माथो बाढ़ दे। राजा रो ऑर्डर होयो, राजा कह्यो कलवे हरिजन ने, हरिजन जान उणे हलकारे रे हाथे कोई संदेश भेजियो हरिचंद ने। हरिचंद ने कह्यो, भाई, उण डाकण रो माथो बाढ़ दे। वो तो सारो ड्यूटी करे, नौकरी करे। जो वो कहे जो करे। नटे तो सत्ता री। हरिचंद वो तलवार लेन राणी तारामती रे माथे यूं वार करी। हाँ, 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 हाँ। फट भगवान लारूं हाथ पकड़ दियो। एक काम करे। ए बड़भागी, कांई करे है? क्यों पाळो वे? दुख देखियो, सो देखियो। हमें हूँ थोरे पासो हुक लाऊं। रोटे कुण काढ़ी? मार देई, पसे कहूँ करी। रोटे कुण काढ़ी? उण टेम रे मांयने भगवान आया, उठे तो बस देख लो। कमी काऊ रे। रोहितास ही जिंदो होयो, राणी तारामती, हरिश्चंद्र रो पासो मिलाप करायो। अरे बाबा। भगवान री लीला बहुत विख्यात है। हाँ, हाँ। भगवान रे नाम में इतनी ताकत है तो हैंद रूप आवे जणो हमझ लो। उठे कमी काऊ रे। भाई पारस जी। बिल्कुल सही। तो प्रभु बहुत दयालु है। दया देखी, कंवर रोहितास ने जिंदो करियो, राणी तारामती और हरिश्चंद्र पासो परिवार जोड़ियो, माया होती उण सोगणी करी। उण टेम रे मांयने ध्यानदास के कूड़ो कलंक तारादे ने लागो, सिर काटण रो हुक्म दियो। हरिश्चंद्र खड़ग बैग ले भागो, मारणे पहला प्रभु हाथ पकड़ दियो। पकड़ लियो। ओ आगे आई अठे। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पत राखी पहलाद बसायो, ओई मालिक इने तारेला। जिण टेम रे मांयने मंगल जी एड़ो उठे मैटर हुयो है। और अठीने भगवान घणी कोशिश करी के भाई मान जा, मान जा, पण ध्यानदास जी नी मानिया। उठे भगवान आया नी आया? के हाँ सा, उठे तो आया। आया। ठीक है, ध्यानदास जी, उठे नेड़ा आयोड़ा होता, भगवान आएगा। हमें थोरे कदे आवे ने कदे इने जीवतो करे। ध्यानदास जी, थोड़ो होसो विचार करो, मोए गोर न दुरकार काट दिया, मिनखों जरूरत पड़े। ओ को जीवतो वेला न को बात, अन गोर ने कह दो के भाई माटी ने बिले लगा दो, अन मैं मारे दुखी आत्मा हूँ तंग आयोड़े थोने कांई कह दियो। माफी मांग लो। गलती कर दी भाई। हाँ, थोरे हैं गड़बड़ कर दे, काम होनी कुदे। जिण टेम रे में ध्यानदास जी महाराज आ बात करी, उण टेम रे मांयने भगवान के देनो मोने तो कोनी। अन ध्यानदास जी एड़ो माथो धूणो न खरी खूंटी ठोर न ऊभा हो, थोरे तो एक टाबर है। अन एड़ा एड़ा भूप होता, राजा सागर रे 60,000 होता। अने भीमदोन जी 60,000 एक हाथे मरिया। थारे एक लट खातर। अने भगवान साहब तो 60,000 में 500-700 जीवता नी कर सकतो। पाव में हाथ री बात कोई नी। बेटा दौड़ा रोड़ा होता। भगवान देखियो कि भाई एड़ी कोई मोटे परिवार री बात को भूल जावे। हो सके इने दिमाग में फिट वे। जिण टेम रे मांयने ध्यानदास जी महाराज पासो भगवान ने कांई कहवे और कांई अपोरी बूढ़की सभा हुणे। अरे राजा सागर रे सुत 60,000, नित नयो नीर वे पीता। राजा सागर रे 60,000, नित नयो नीर वे पीता। एक पलक में पृथ्वी में मिल गया, अलख धणी से कुण जीता। एक पलक वे भस्म हो गया, उण धणी सूं कुण जीता। हे ध्यानदास मती कर रे कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आधु मार्ग, इण सूं देना कुण बसियो रे। बोलो विष्णु भगवान की। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक बार सब जना शेयर कर दो। लाइक करो। ए भले पहाड़ के वही ही करजो। आगी मारा मेहमान थोन के। कवियों री कल्पना है, संतों रो मत है, महात्माओं रो अनुभव है कि जिण टेम रे में ज्यों भगवान ध्यानदास जी ने के बड़भागी ध्यानदास, इतो कोई जिद करन बैठो, बेंत एक लट है, राजा सागर रे 60,000 बेटा होता। हाँ, 60,000 पुत्र होता। अरे। पर आत्मा हाका देख भाई, 60,000 हो सके। अरे। हैं? मुश्किल क्यों हुआ? पोकर जी हाका दे कोनी। ना, हाका दे तो हंकारो भरणो। 60,000 पुत्र तो। 60,000 पण हमें 60,000 हो सके। दुनिया हैंग गावे जणो अपनी मन। हाँ, बोलो भाई के हूँ तुम्हारे मारे घरे कहीं कहूँ कोनी। और कोई होनी उड़ी वैसे का कोई को भाई 60,000 होया तो हो सके कि नहीं हो सके। नहीं होती तो बस हाँ, नहीं हो सके। नहीं होनी जो। 31 फुट नहीं होती। भाई कहीं हो। 60,000। तो 8,000 घणा को है। अपन 4.5 फुट में। आप ध्यान देजो विस्तार हूँ बात, अगर सिस्टम हूँ हमजो तो आपरी आत्मा हाका भारी। आप और सिस्टम हमजो 60,000 क्यों होया, कीकर होया, कारण कहीं, रीजन कहीं, मुद्दो कहीं। भूमिका हमज जाओ जणो आपरी आत्मा गवाह दे दे भाई, हाँ, हो सके। इयो आत्मा हाका कूदे ना, 60,000 कोई हुए। बेटा बंडल कसे हो? पारस जी ने। हैं? हमें पारस जी को नापे करसो। हमें भेळा हो जणो कहो। आप क्यों ऐतराज करो? ऐतराज कट करो। मैं तो यूं ओ मोरो परिवार है। भाई, मैं तो घणा कहो बे कोनी आपरो परिवार। मैं ना अगियो कोनी परिवार है, वो है अपनो ही परिवार। अरे नहीं, वो एक संगीत वाला अलग है। तो भाई, हमें धोने पर संगीत वाला बुलाऊं, कणा अपनो बनावणो बुलाऊं, हाँ, कणा बुलाऊं। अरे भगवान नारायण वासुदेव। भीमदान जी एड़ो बात बतावे भजन रे में कि बहुत गजब रो एक मैटर है इनमें। अरे। 60,000 कीकर होया पोकर जी? हाँ। ध्यान देजो कि जिन टेम रे में पहला कोई भी साधु बीजा तपस्या करता नी, जणो उन्नो कहीं न कहीं रीजन राखता हाथे। अरे। आप ही कोई भोपा खने जाओ या कोई मिंदरों में जाओ या कोई झाड़ा झपटो हाळा खने जाओ, जणो कहीं न कहीं उन्नो उत्मा जी लार कारण वे। अरे। क्यों कारण बिना कोई गोता नहीं खावे। बिल्कुल। ओ पूरो आपे स्वार्थ रे हाथे बंधियोड़ा हो। तो जिन टेम रे में राजा सागर उनने दो ब्याव करियोड़ा था भीम जी। अरे बात है। एक रानी रे होयो एक बेटो और एक रानी रे होया 60,000। 60,000 कीकर होया कि राजा सागर कोई संतों रे मुखारबिंद हूँ हुणी बात पारस जी। कहीं हुणी के भाई इंद्र रो एक एड़ो राज है और जिन्ने इंद्र रो राज परो मिले नी, पसे उन्ने ए जका महादेव, ब्रह्मा जी, विष्णु भगवान, जितना भी ए पृथ्वी रा 33 कोटि देवता है नी, ए हैंग उवां रा दास बन जावे, उवां री सेवा करनी पड़े। तो इंद्र है जको सब सुरों रो पति है, सबों सिरे है। देवता और हैंगों बड़ो देव है। हाँ। तो इंद्र री कुर्सी माथे जको राज करे, उन्नी देवता हाजरी उठावे। हाँ। आ एड़ी बात राजा सागर कटी हुण आयो। पण वो मुद्दो हमज में को आयो नी भाई, इंद्र रो राज मिले जणो आ व्यवस्था होवे, पण वो राज मिले कीकर, वा ठा नी। जणो कहीं करियो आत्माराम, उण इंद्र रो राज लेवणे वास्ते राजा सागर कोई महात्मा री तपस्या करी। कोई बीमारी वे जणो डॉक्टर खन जाओ भाई, नाड़ी देखन बताओ या चेक करन बताओ कहीं है। जणो ओ राजा सागर कोई महात्मा री जान तपस्या करी, महात्मा जी री पल खुली, महात्मा जी कह्यो, मोंग राजन। अरे। किण वास्ते मारी तपस्या करी, मारे आगे तू हाथ बाड़े, थार कहीं है, कहीं सही है। उन टेम रे में उन राजा सागर महात्मा जी ने कह्यो, के सा मारे इंद्र रो राज लेणो, मने कोई थे विधि बताओ। विधि बताओ, अरे सा। महात्मा जी कह्यो, तू राज करण वालो आदमी है, अन आ विधि थने कहूं बताऊं, आ विधि थाऊं वे बड़े को नहीं। अरे सा। कई हजारों लाखों बर एकदम एकांत में बैठन तपस्या करे नी। जणा जान कटे। जणा कटी जान वो इंद्र रो राज मिले। तपस्या थाऊं वे कोनी। अन अई मतलब कई इनो मुद्दो पूछने। राजा सागर कह्यो, तपस्या रे अलावा कोई दूजी विधि है, दूजो कोई रस्तो है? अरे। हाँ सा है एक। कई 60,000 कन्याओं रो कन्यादान कर दे। हाँ, हाँ। तो थने इंद्र रो राज मिल जाए। तो बाप जी, वो 60,000 किन्ने लाओ, मारे पूरे गांव में भेळे करो तो ही वे कोई। कि नहीं, गांव रे नहीं होने चाहिए, थारे आप रे होने चाहिए। बाप जी, 60,000 मारे कदे वे, थे आसा बंडल कसो। तो के भाई, थे मारी तपस्या करी है नी, ज्यों कोई महात्मा री भले तपस्या कर दे। हाँ, मदद। अन महात्मा जी हूँ कह दे के भाई, मारे 60,000 कन्याओं सहीजे। अन संत अगर वरदान आशीष दे दे नी, तो 60,000 कोन लाख ही हो जावे। क्यों और खने तपस्या रो बल है। संत तपस्या रे बल हूँ जको वसन कह दे, जको वो धरती माथे नहीं पड़े। वो आधो भगवान हुए। वो पार होया करे। आधो भगवान हुए। बिल्कुल। थेपड़ियों ने हाटे ही दिया उदाहरण आवे। तो जिन टेम रे में कोई महात्मा री तपस्या करी, महात्मा जी प्रसन्न होया, मांग राजन कहीं सहीजे। उन टेम रे में इंद्र भगवान कहीं करियो, सरस्वती ने ऑर्डर दे दियो। ए कला री देवी, विद्या री देवी माँ सरस्वती ओ राज माथे आवणो सावे न ओ फोड़ा घाली। क्योंकि कोई गलत आदमी आय जावे नी कुर्सी माथे, तो 5 बर दोरा केड़ा काढो? तो के ओ आयगो तो आपणे फोड़ा घाली, हेंगों ने दुखी करी। तो सरस्वती ने कह्यो, थू थोड़ो टिल्लो दे दे कन। कांई करणो? के कुंभकर्ण ने करियो जको कर दे। कुंभकर्ण मांगतो तो इंद्रासन। सरस्वती जीभों माथे बैठ न फट फोर दियो पॉइंट। मांग कांई सहीजे? के निंद्रासन। निंद्रासन। 6 महीना तक जागो ही कोनी। पड़ियो रहतो, घणी बार उदियोड़ी। जड़ लातो भेळ दियो। हाँ। जिण टेम रे में उण राजा सागर ज्यों ही महात्मा जी ने प्रगट कर प्रसन्न कर भीमदान जी वो वरदान मांगणे रो समय आयो। तो सरस्वती टलो दियो। आप जी कहे, मांग राजन, बोल कांई सहीजे? हाँ, हाँ। के 60,000 लड़का। लड़का। ओहो। बस के बापजी, वो तो सूक गो। बापजी कह दियो, जा भाई तथास्तु। हाँ। महाराज सूक गो, मारे 60,000 कन्या मांगणे होते। हाँ, मैं तो मांग लिया बच्चा। अरे बड़भागी, 60,000 कन्या मांगन कांई करणो सावतो? के 60,000 कन्या और कन्यादान कर मैं इंद्र रो राज लेणो सावतो। हाँ। अन बातड़ी मारे एड़ी कावड़ी बक गी परी। हमें कीकर करूं? उण टेम रे में बापजी कह्यो के भाई वा तो मोड़ गी परी। हमें थारे लड़का ही वेला, हाँ। लेकिन हूँ थने एक दूजो रस्तो बता दूं इंद्र रो राज लेणे रो। कांई करणो? के धरती माथे थारे 60,000 बेटा होई जणो कमाई आमदनी री कोई कमी रही कोनी। भलाई 60,000 बेटा न थू भले एमएलए एमपी है घर करे कनी। इतना थाके वोट है। हाँ, एक तरफो एकदम अलग हो। सरकार पूरी घर री हो सके। कांई करणो के थारे बेटों ने बढ़िया लेण धंधे घाल दे ने पसे के 100 अश्वमेघ यज्ञ कर दे। हाँ, हाँ। 100 अश्वमेघ यज्ञ होतो ही थने इंद्र रो राज मिल जाए। अपना पर प्रसन्न हो जाए। वा विधि आप री हीकण आयगो। और ज्यों ही उण राजा सागर रे एक राणी रे एक होयो, एक राणी रे एक केवे एड़ो कोई दड़ो जलमियो। अरे। उणने यो सीरियो अन का मूं छोटा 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 ए जीव 60,000 मानव पैदा होया। बोर बोर में लटा निकले। ए जो। और इण तरीके हुणियोड़ो मारे हो, खने को नी। आप डिस्कस करजो न भळे कठी छेड़जो। हाँ। धीरे धीरे जलाओ, हाको मत होण देजो। जगजी। होळे होळे। नैसे नैसे नारायण। जिण टेम रे में केवे, राजा सागरे सुत 60,000, नित नयो नीर ओ पीता। एक पलक में पृथ्वी में मिलगा, अलख धणी से कुण जीता। हमें वो राजा सागर 60,000 बेटा ज्यों ही मोटा व्या न के सा आपां एड़ा 100 अश्वमेघ यज्ञ करो। अन अश्वमेघ यज्ञ री तैयारी करी, जब अश्वमेघ यज्ञ रो पोल जी एक घोड़ो छोड़ियो। के भाई राजा सागरां, म्हे 60,000 हों, एड़ा 100 यज्ञ करो। अन वे कोई इण धरती माथे 100 यज्ञ करे जड़ो, तो झाले मारे इण घोड़े ने। ये साथी छोरी इन मन में मोटा बिणिया। ज्यों ही घोड़ो छोड़ियो, अठीने इंद्र आपरे दूतों ने भेजिया। इंद्र रा दूत आया, उण घोड़ी ने पकड़न ले जान कोई कपिल मुनि नाम रा महात्मा तपस्या करता। उण कुटिया रे धके ले जान घोड़े ने बांध दियो। 60,000 बेटा वो राजा सागर रा बाट जोवे रे, एड़ा कुण है धरती माथे? जाणिया ही कोनी, मिनख तो एकांत एकावणा करे। 60,000 आपां इतरा भाई हों, अन अश्वमेघ यज्ञ करण वाळा हों, एड़ा धरती माथे कुण है, आपां घोड़े ने झालियो। उण घोड़े रे पगे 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 वो 60,000 गया। कपिल मुनि री कुटिया रे धके घोड़ो बांध दियोड़ो और कुटिया रे में वो कपिल मुनि बैठो आपरे तपस्या करे। ओहो, बाबूजी घोड़े ने लेन आया न बांधियो। ए यज्ञ करियो। 60,000 आऊं, बाबे रे को आगे न को लारे, लाओ खांस जठान बारे। है कि तो। 60,000 आ। भाइयों रो बळ होया करे, हो भी है। अपबळ, तपबळ, बहुबळ। तो जिण टेम रे में ज्यों ही वो 60,000 महाराज ने उठे तपस्या रे मूं छेड़ परान खोस न बारे लाया। बापजी, घोड़ो कीकर बांध दियो मारो? बापजी के भाई थोरो केड़ो घोड़ो? मने ठा नी, हूँ तो मारे राम राम। केड़ा थोरा यज्ञ है, हूँ तो मारे तपस्या करूँ, बड़भागी क्यों मन दुख दो? 60,000 आ खोस न लाया बारे, किणी जटा खोसी, किणी धक्का दिया, किणी लातों बाया, किणी मुक्का बाया। संत एकदम तमोगुण में आयगा। हाँ, हाँ। क्योंकि क्रोध भी पोकर जी अलग अलग हुया करे। एक क्रोध हुया करे पाणी री लकीर, एक हुया करे मिट्टी री लकीर, एक हुया करे पत्थर री लकीर, एक हुया करे लोह री लकीर। पाणी री लकीर पारस जी, पाणी माथे लीकी खोसो नी, जण वा लीकी खंसती दिखे। धके धके खंसे, लार लार पासी मिट जावे। तो एक क्रोध पाणी री लकीर जैड़ो होया करे, ओ क्रोध होया करे संतों रो। संत खाली एक इतनी जेज इज क्रोधित होया करे, आंख झपको इतनी जेज। लेकिन संतों रो वो इतरो क्रोध ही घणी वे, मंगल मेल दे। संतों ने कदी क्रोध में नहीं लावणा, उन्हें ठंडी नजर में ही जो अपन फायदो है। तो पाणी री लकीर और क्रोध रो है। उण टाइम कपिल मुनि एक पाणी माथे लिखी खोसो, आंख झपको, इतका क्रोधित होया और तपस्या रे बळूं 60,000 पूरा पूरा राजा सागर रे बेटों ने भस्म कर दिया। हाँ, उण तपस्या रे आग हूं उन्हें भस्म कर दिया। पहलो क्रोध पाणी री लकीर, दूजो क्रोध है मिट्टी री लकीर। रेत में आप लिखी खोसो। ओ क्रोध यहाँ पर परिवार रो, संसार रो। कोई छोटी मोटी परिवार में, गांव में, परिवार में बात परी वे नी, तो वा मिट्टी माथे यहाँ पे रेख खोसो, वा 1, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, या कोई हवा कम है, मिट्टी गीली है, तो 15 दिन रही, पण वा मिटनी मिटनी। छोटी मोटी कोई खटपट वे तो 10-15 दिनों में पासी मेट दे। एक पाणी री लकीर, दूजी मिट्टी री लकीर, तीजी होया करे पत्थर री लकीर। हाँ। एड़ो कोई थोड़ो मोटो आमनो हो जावे नी, तो भाटे री रेख होळे होळे मिटे, माथूं आवागमन करो जणो। चौथी होया करे लोह री लकीर। एड़ो कोई बड़ो नुकसान कर दे जणो बूढ़िया ठाणे लोह री लकीर, हाँ, लोह री लकीर। जीवतो जड़ पग को दूं। जिण टेम रे में उण कपिल मुनि रे हराप हूं वो राजा सागर रा बेटा 60,000 भस्म हो गया था। अन घणी रोया, रोया पछे वो कियो कोनी, 60,000 एक हाथे गया जणो घणा डाडिया वेला। अन जीवता करना साया हो तो भगवान पांचों हाथों ने गयो शहरों ने तो करता। राजा सागर रे सुत 60,000, नित नयो नीर ओ पीता। अने ओरो नेम होतो रोजीना रो बयरो खोद ने आपरे माँ बाप ने कुल्लो करावणो। हाग री बेरा आज अपन मिले कटे कटे। हाँ, ओई। ओन हाग री बेरा कहे, राजा सागर रे बेटों रे खोदियोड़ा। अरे। राजा सागर रे सुत 60,000, नित नयो नीर ओ पीता। एक पलक में पृथ्वी में मिलगा, अलख धणी से कुण जीता। ध्यानदास मत कर कल्पना, इण मार्ग संसार गयो। जन्म मरण रा आदु मार्ग, इण सूं ध्याना कुण बसियो। ध्यानदास जी महाराज के एड़ा बेरा खोदता ने कठी डावो पड़गो वेला। मारे बेटे कटे बेरा खो दिया, कहूं करियो प्रभु, मारे हाथे आ क्यों एड़ी घात करी? उण टेम रे मांयने ध्यानदास जी ने भगवान कहे, भगवान एड़ा 60,000 ही माटी मिलगा, आप जिद मत करो, माटी ने बिल्ले लगाई दो। जिद मत करो। ध्यानदास जी कहे, मने हमजावणी जरूरत कोनी, थे को भगवान किना जित्ता करे, भगवान तो सावे तो बडियोड़ा माथा पासा माथे मेलन सर्जित कर दे। है के धड़ूं अलग करियोड़ा, बाडियोड़ा माथा पासा सेप से तैयार कर दिया। पासा जोड़ न जीवता करिया। मारो तो होतो जड़ो जड़ो रियो। भगवान के कटे री बात है। 2 मिनट रुको, हूँ सा पीन पछे तोने हमजाऊं। अरे। कटे जीवता करिया, ध्यानदास जी हमजायो। तो मैं तो कह दूं के ज्यों कहो ज्यों। हाँ। उत्तर प्रश्न है डोकरे रा। हाँ, बढ़िया, बढ़िया, बहुत, बहुत बढ़िया। हाँ, नाड़ पा लियो तो। पर पलको तो मारो ही ले दो माटी। बिल्कुल, बिल्कुल। आज सभा बढ़िया बैठी तो। वाह भाई मालाराम वाह। भीमदान जी सारण बहुत बढ़िया, मोरे आत्मीय गुरु समान है सा। पारस जी। हाँ। जेठाराम जी। हाँ। हमारा अपर इन सब ज्यादा लोग अठे हुणे, आ सोशल मीडिया रो जमानो है। हाँ, सर। हाँ, सर। राम राम। अरे फोन, एक मिनट, एक शब्द करूं। मालाराम, ये तो अच्छो आज कार्यक्रम चले, एड़ो रेड़ो कार्यक्रम दो चार जगह, तो हमारे जड़ा पीछे ढूक हाय होय कर, और उन्हें खेलने। अब मैं मारे मन में ईमानदारी बात है, मैं मारे मन हूँ यूं जाणूं भाई, मालो माहूं हकरो गावे, ठीक है नी। बाकी हूँ पहली घणो हक गावणो पहली हारू करियो, माले नहीं ठा है, घणी बेला कहे थे हारू करो, पण हूँ माले ने कहूँ नहीं थे गाओ, कितनो अच्छो गावे रियो। और कई जगह कटावे पगड़ा कारण कहे तो यूं है, तो यूं है। मैं कहे थारो बुद्धि भ्रष्ट होयोड़ी, एड़े मैंने कहा तो एड़ा ज्ञान कौन होना है? अरे नहीं, एड़ो की, इतो बात कौन है? हकीकत की बात है। ईमानदारी बात, उन्होंने मारी आत्मा एड़ी जोड़ी हुई, सैन जी स्वामी, पछे मैं कह्यो, बीजोड़े दिन है नी। बीजो दिन धुरकारियो हागेड़ो पड़े। ये सिस्टम है, होता है। बड़े बड़े शहरों में छोटी मोटी बातें होती हैं। हाँ, वो दुकानदारी है। अरे, ऐसा नहीं होना चाहिए। जिण टेम में देनदास जी महाराज भगवान ने कहे, प्रभु आप इतनी बात करो, वा बात नहीं है। भगवान चावे तो बडियोड़ा माथा पासा जोड़न जीवता कर दे, मने भरोसो है उण प्रभु रे माथे। अरे। और एक जगह करिया उण टेम में देनदास जी महाराज पासो भगवान ने कांई केवे, और कांई आपरी देसी सभा हुणे है, देखो। अरे साऊ सैनी सोरी ने सल्यो। अरे भाई समुंदर सुती पकड़ीज गयो। ये साऊ रे सैनी सोरी ने साल्यो। ये समुंदर सुती पकड़ीज गयो, कटियोड़ो शीश सूली माथे चाढ़ियो, कटियोड़े ने निसर जीत कियो, हे विश्वास भरोसो मने भारी है। हे विश्वासी भरोसो भारी भारी, अलख उणायत पूरेला, पत्थरा की कळाद में बसायो, कोई मालिक मने तारेला। बोलो अजर अमर आत्मा की। बोलो वृंदावन बिहारी लाल की। एक साऊ सैन मंगल जी बहुत बड़ो नेमी आदमी हो। और कांई नेम हो पोकर जी, रोजीना कोई भी गांव रे, संतों रे, ब्राह्मणों रे, हामियों रे बच्चों ने, टाबरों ने जीमा। अन पसे वो घर रा अंजल करता, एड़ो ओरो नेम हो। आपो आपरा नेम होया करे। तो एक दिन कांई गांव रे मांयने कोई बड़ो यज्ञ हो, आयोजन हो। सब जणा उठे मालूपा जीमण ने ग्या रा। हमें वो साऊ सैन बैठो बैठो खीचड़ो बणायोड़ो अन बाट जोवे। जेड़ो घर में हो जेड़ो लाई। के भाई कोई न कोई आवे, संतों रा, ब्राह्मणों रा टाबर या कोई बुजुर्ग आन जीमे तो मैं म्हारा परिवार आळा जीमो। अठीने उठ गांव में बड़ो मेळो हो जणो है, उठ गया परा खीर मालूपा जीमण ने, साऊ सैन रे कोई आया ही नहीं। अठीने वो साऊ सैन कांई है कि वो परेशान हो गयो। परेशान होयोड़ो अठीने भगवान ने कहे, हे प्रभु, हेंगों ने उठे भेज दिया, एक आधे ने तो कोई औंधे कोणे ने भेजणो हो। हाँ, नेम तो खंडित नहीं हो। अरे बडभागी, थू रोज जिमावे, आज गांव में बड़ो यज्ञ है, विसारा खीर मालूपा और शौकीन दूं गया है। हाँ। काले आ जाई थारे। अरे बापजी, मैं भूखो हूँ, म्हारी अर्धांगनी भूखी है, अन टाबर है, हठ करन देगा, थोरा कणो आवे अन कणो जीमो। हाँ, नेम टूटे। अबे घर में हो जेड़ो उण टाबर तो जीमगा अन साऊ सैन आपरे हाव भीम जी भूखो होतो। हाँ, हाँ। अठीने आत्मा भगवान ने दया आई रे, देखो, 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 बडभागी वो भूखो होतो है। आपे हालो। अरे। ओ एड़े संत बणे रे में पर जी साऊ सैन रे घरे भगवान आया। अरे। एक दो जणों ने भळे एड़ों ने बणाई दिया। और जई वो भगवान संत रूप रे मांयने उणे साऊ सैन रे घरे आन दरवाजो खटखटायो। दरवाजो जई खटखटायो और मंगल जी एकदम साऊ सैन बारे आयो। और बापजी, ओ बहुत बड़ा अहोभागी, रात रा 12 बजियो। अरे। के सा मैं अठे कोई सत्संग में जोड़ा हां, थोड़ी देर भजन भाव हुणिया न अठे आई गया था। अरे सा। और मैं एड़ो सत्संग में थारो उठे प्रसंग हुणियो के मोर गांव में साऊ सैन एड़ो भगत है। हाँ, अरे सा। बहुत बड़ो नेमी है। एड़ा एड़ों ने गांव रों ने पहला संतों ने जीमा न पसे परिवार जीमे। अरे। एड़ी स्टोरी हुणी जणो मारे सुबह टेम माथे निकलनो। तो बेता देख लो। भाई एड़ो है जणो उणरा दर्शन करो, मैं इण भाव हूँ आया। आया, अरे सा। हमें उणने इतरो ऊंचो चढ़ा दियो, साऊ सैन कह रे, एड़ो नेम रो प्रसार कहूँ तक बतायो इने कि नहीं। हमें घर में धोन नहीं, जणा तीन रेगा, इयों ने कोई जिमाओ। अरे। और एक जान आपरे बेटे समुद्र ने हेलो करियो है, बेटा कोई संत आया। अरे। कोई विसारो, रुंक जणा सब डावे। फट बेटो बैठो होयो, पिताजी। कुण आया? संत तो आया है, पण आज घरे धान आलो मामलो तो है कोनी। गड़बड़ होगी। तो कांई करो? पिताजी कह्यो, बेटा, संतों ने मैं मों हेलो करन बैठा दिया, संत के मोरे रसोई करनी। हाँ, हाँ, हाँ। उठे मैं जीमिया ही कोनी। हमें के बेटा, संतों ने तू आसन लगान बैठा देन पसे फट बारे आओ, पे दोई हालो, रात रा कोई बोणी हेटो री दुकान में चोरी करनी। चोरी करा और दूसरो लाओ। कीकरी करन संतों ने जिमावणा। हाँ। हमें संतों ने आसन देन बैठाया न पसे के सा, मैं थोरे वास्ते रसोई तैयार करो, आप 5 मिनट कोई माला मंत्र करो थोरे। संतों ने बैठा दिया, बाप बेटो दोई निकलिया, बोणिये दुकान में रात रा 12 बीजी तोड़ मों बड़िया। क्यों ये गोबर रे भीतों, टाटियों एड़ा ही मामला हा पहला। फट देनी उण बेटे ने मों घालियो न पिताजी बारे उबा न वो बेटो होळे होळे आटो दियो न घी दियो न शक्कर दीनी न सामान पकड़ावे बारे। पकड़ावते पकड़ावते कोई एड़ो पीपो पाड़े पड़ियो, बाहर निकलते रो पीपो गुड़गो। आवाज आई इनका हेठो जागा, एन एन रात रा दुकान में कुण बड़िया, उठो कनियो। ए कुण है? हेठो जागा इनका उने बेटे रा समुद्र रा बारे निकलते रा लारू हेठो पग पकड़ दिया। अरे थारो भलो है। अन उना पिताजी के, अरे बेटा हटके, आ संत बेटा निकल जाई, घरूं पासा जाता रही, अपोरो नेम खंडित हो जाई। अरे पिताजी, आऊं कहीं, हेठो जागा टोंगड़ा पकड़ दिया लारू। पिताजी कह्यो, आसट देख नी थोड़ी छोड़ा ना आए जा। हमें बारे वा भाजी खोसे, मोय हेठो खोसे। हमें उन बापड़े ने बारी मोय सोले। अधबे समय। हाँ। रगड़ते रगड़ते वो तंग आयो न के पिताजी हेठो छोड़े कोनी। मारी खाल उतर गई। थोर में तो गाढ़ है कोनी, ए छोड़े कोनी, मने यो मती रगड़ो, तो माथो बाढ़ ले जाओ। ले जाओ, अरे। अने जे मने ओळख दियो तो अपोरो नेम पूरो एस तेस कर दे ये गोरा। राजा का। हम कही के रात रा बोणियो दुकान में सोरो करे ने दिन रा इयो ने जिमावे, इयो ने काऊ लागे रे भाई। चोर चोर लावे। हाँ। अपर पूरी कमाई माथे पाणी फिर जाई। हाँ, हाँ, हाँ। तो पिताजी मारो माथो बाढ़ थे ले जाओ। अरे, अरे। अन संतों ने जिमाओ जकी बात करो। हाँ, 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 हाँ। फट पिताजी खंजर काढ़ ने एकदम उन बस्से रो शीश काट, एक हाथ में माथो, एक हाथ में वो सामान आलो कोतलियो, लिए, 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 यूं मोड़ो मोड़ो घरे आयो अन फट रसोई तैयार करन संतों रो थाल परोसिया। जय हो, अरे। संत के, थोर बेटो कटे, वो मने आन मनवार करे तो मैं जीमो। मोर कने बेन जिमाड़े तो। हमें वो नी कहे के भाई मारे राते एड़ी होगी, मैं उठे गया, माथो हूँ पासो ले आयो, धड़ बोणिये दुकान में पड़ी, हिस्टोरी बतावे नी। भगवान ने। हमें वो तो भगवान ही हा। भगवान के भाई थारो लड़को राते थारे हाथे घूमतो नी। जय हो। वो आन मनवार करे तो मैं जीमो। जिन टेम रे मांयने वो साउसेन के सा लड़के आली तो बापजी मैं तो काई कहूँ। तू कहीं कोनी। वा नी कहे तो मैं एड़ा भूख रा कासा थोड़ा ही हो। जाओ मारे। राख सारो भोजन। वो संत उठूं रवाने होगा। हाँ। अठीने साउसेन बहुत दुखी आत्मा कह रे, केड़ी करी, बेटे री जावे धड़। बेटो ही गयो। संत रियो बळन निकलगा, बेटे री धड़ बोणिये दुकान में पड़ी, माथो अठे पड़ियो। हाँ, हाँ। हमें उन बेटे रे शीश ने देख देख ने वो साउसेन इतो आत्मा हूँ पारजी टूट गो। वाह रे भगवान वाह। देखो, देखो, वाह रे प्रभु वाह। दुखी आ गो। उन टेम रे में वो साउसेन इतो दुखी आत्मा रे मांयने भगवान नु डोर लगाई, अठीन वारा राजाशाही राजा, राजा रे आगे जान शिकायत करी। ये तो राते कहे के मोरे अठे बिने माथे रा खाइस दुकान में बढ़िया चोरी कर दी। राजा आपरा जका हलका रा मेन मौजूद होता नी पढ़िया लिखिया, उन भेजिया, जाओ भाई तफ्तीश करना हो। मारे बाहर खड़ा है। ओ हेठ रो मुनीम आयो के बिने माथे रा खाइस बढ़िया चोरी करी, कीकर करे? काम कितना ही सामान लेगा? राजा रे हलका रा आन देखे न का, ओ बारी हूँ बारे सामान ढोलियोड़ो, मोय ढोलियोड़ो, सामान सुरायोड़ो, अन धड़ उठे पड़ी, माथा है ही नी। अरे। जिन टेम रे मांयने वो राजा रा नौकर जान राजा ने कह्यो, राजा साहब बात बिल्कुल सत्य है, इनमें रती कोई खोट नहीं है, चोर मौजूद पड़ियो उठे। हमें राजा कहे के भाई हम बिने माथे रो खाइस है, हमें उन्हें कहूँ ओळखाण, कहूँ चेसिस नंबर कोई है कोनी। तो करो कई। राजा कह्यो के भाई इन्हें थे सोराये रे माथे हूली साड़ दो। देखो भले कोई देख ही जगह है, सोरियों बीजे को करे। इयो करे जको में इयो होवे। इयो करे, सोरी करे जको में आ सजा मिले। जई उन्हें तोण लिन आया, उन्हें बिने माथे रे, उन्हें साउसेन रे बेटे समुद्र ने सोराये रे माथे, हूली माथे यूं लटकान छोड़ दियो। हाँ, हाँ, हाँ। अरे। हूली री बहुत गजब पीड़ होया करे। हूली साड़ी हो। है जो जिंदे आदमी ने उण गुद्दे रे माथे लटकान छोड़ दे, उठे हूक हूक तड़प तड़प मरे। ज्यों ही उण होळी माथे साड़ियो पारस जी, अठीने ओ संत उठूं रियो बळ निकलिया। धीरे धीरे आया न का उणी सोराई माथे दिन री उगाळी आया न का मिनख घणी भोंग उठे देखने आवे। संतों कह्यो रे ओ केड़ो सर्कस है? सर्कस कोनी बापजी। ए है नी ऊपर लटके जका है, बिने माथे रा सोर है। रात मारे हेठों री दुकान में सोरी कर दी, जणो राजा रे ऑर्डर हूं अठे होळी माथे सड़ाया है। ओहो, हमें के राजा कहे ज्यों करो। बापजी ज्यों ही उण मेळे रे मोय आया, का वो भाई होळी माथे सड़ियोड़ो ही इयो संतों रे होमे फुरन इयो प्रणाम करे। हाँ, अरे भगवान वाह। गांव रा मिनख देखता रेगा, के रे माथो है कोनी, ओ भळे संतों ने देखे इयो। करे। संतों ने प्रणाम करे। आ कई बात है। जिण टेम रे मांयने उण मैटर रे मांयने संतों कह्यो रे बड़भागियों, आ मिनख री लाश है, इने लियो बैठा हो और गांव रे मांयने गंदगी फैल जाई, एक रे लार घणा मरी। रोग हो जाए। तो के मोरे खने एक सिंग है, थोरे राजा ने पूछ न आओ, अन माटी मोन दीदो, सिंग रे भक्षण हो जाई, थोरे पड़ा मिट जाई। थोरा पड़ा मिट जाए। ए मिनखों ने मरियोड़ो ने कोई लटकावे, भोळी बात करो, माथो है कोनी तो खत्म है। अरे। बापजी यूं एड़ो ड्रामो करियो। राजा ने पूछियो, राजा के भाई, हाँ, वो बाबा कहे ज्यों कर दो। आगे माटी बिले लगाओ। आओ। अपन काई करनो? फट राजा रा हलकारा आया, ऑर्डर दे परो, नीसो उतार संतों ने दियो। संत ने तोणी तोणी लिन गया साहू सेन कने। अरे। आ धड़कनी है कि मारे बस्से री। माथो कटे मोय पड़ियो, हटके लान जोड़। टेम निकल गई तो भळे मन दोष दे। हाँ। साहू सेन सोरी ने सालियो, समुद्र सुत पकड़ीज गो। कटियोड़ो शीश होळी माथे साड़ियोड़ो और कटियोड़े ने आन सरजीत कियो। कियो। माथा बडियोड़ा जोड़ जीवता करिया, थे को भगवान किना किना जीवता करे। अरे प्रभु वाह। आ बात कठूं लाया? अरे। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी पेलाद बसायो, ओई मालिक इने तारे। उण टेम रे मांयने भगवान उठे देनदास जी रे आगे भीम जी हार गा। हमें पार, हमें काव, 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 काव। इतो गजब आदमी हो, क्यों ओंधो? अने इतो अने इने तो बातों खूटे ही कोनी, हो तो अड़ा, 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 अड़ कहतो ही जावे। हूँ कहूँ, ओनो डबल आवे बात। बात हैंग हासे। हासे आवे। भगवान विचार करियो रे, हमें इनु लारो सूटनो है तो जिंदो करनो पड़े। जिंदो करनो पड़े, कोई क्षमा। भगवान विचार करियो रे, इने अठे जीवतो करो तो वो भळे आपने परेशान करी, तो इन बेटे री लाश लेन दौड़ दो आगा। अरे। आगा जान सरजीत करन छोड़ दे, पाछो घरे आ जाए। भगवान कई उण देनदास जी रे लड़के री लाश ने लेन उठूं दौड़ जावे और कई कवि कल्पना करे कथा में देखो। अरे अर्जी सुणी भाई अलख अविनाशी। अरे अर्जी सुणी रे अलख अविनाशी। अरे गोविंद मन में मतो रे कियो। अरे लेकर लाशी बाजारों दौड़िया। भाई जाय बाजार में सरजीत कियो। लेकर लाशी बाजारों दौड़िया रे। अजर अमर आत्मा की। जिण टेम रे मांयने केवे, अर्जी सुणी अलख अविनाशी, गोविंद मन में मतो कियो। लेकर लाश बाजारों दौड़िया, जाय बाजार में सरजीत कियो। अठीने देनदास जी री पत्नी के, आओ महाराज, इतनी जे थम बातों करता जका कुण हा ओ? के कोई हम दड़िया कोई गिनायत होता, म्हे तो आप को ओळखिया। अरे केड़ा गिनायत होता, आपरे होती जेड़ी वा लड़के री माटी लेन दौड़गा। देनदास जी के हैं? के हैं कईं, लेन दौड़गा। वो हैं करते ही देनदास जी री भीमजी आंखें खुल गई। हाँ, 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 उन्हें एकदम है रहते। आंखें खुली है, देनदास जी ने पूर्ण विश्वास होगो, ओ म्हारो दीन दयालु हो। परमात्मा आयो। ओ ईज प्रभु हो, जको म्हाऊं इतनी जे प्रश्न उत्तर करिया। हाँ, बाकी ए बात कुण पूछे? वा रे प्रभु वाह। देखो, भगवान री लीला देखो। जिण टेम रे मांयने देनदास जी फट आंखें खुलतो ही भगवान रे लारे दौड़िया। हाँ, इतनी लगी। देनो दौड़ बाजारों गयो, जाय धणी रे भेळो होयो। होयो। देने प्रभु ने ध्यान हूँ देखियो, उनका देन जी धणी ने ओळख दियो। ओळख लियो। वा रे प्रभु, आई थी परीक्षा ले, मोळा मीठा होता तो कोई विषय जावता। बड़े बिगड़ जावतो कोई काम। अरे। प्रभु इतनी परीक्षा मत लो, एड़ी झट हरेक हूँ झले कोनी। उण टेम रे मांयने देनदास जी बैठा बैठा उन्हें भगवान ने केवे, अठीने भगवान उण देनदास रे लड़के ने जिंदो करियोड़ो नी रमावे। वा रे देनदास, देनदास जेड़ा थने पिता मिलिया। वा रे लड़का, धिन थारो भाग है। उण लड़के ने दिलासो दे ने अठीने देनदास जी रे बारे में भगवान कईं उपमा करे, कवि कल्पना करी है, देखो। अरे गोविंद लड़को गोद खिलावे, धिन धिन नाथ भजन करियो। हे गोविंद लड़के ने गोद में रमावे, धिन धिन नाथ भजन करियो। ब्राह्मण कुल में भक्ति कहवायो, भगत जी खाती बखाण कियो। ब्राह्मण कुल में भगत कहवायो, भगत जी खाती बखाण कियो। ये है विश्वास भरोसो भारी प्रभु, अलख गुणायत पूरेला। पत्थरा की पेलाद में बसायो, कोई प्रभु आय तारेला। जय रघुनंदन, जय घनश्याम, भजलो सगळा सीताराम। जय रघुनंदन, जय घनश्याम, सगळा बोलो राधे श्याम। मोर मुकुट बंसी वाले की। जिण टेम रे मांयने केवे गोविंद लड़को गोद खेलावे, धिन धिन नाथ भजन कियो। अरे, अरे। वा रे भाई देनदास, वा रे भाई देनदास। तीन बार भगवान देनदास जी री सरावणा करी। हाँ। और जिणी भगवान पीठ थपथपावे, वो कोई नॉर्मल साधारण थोड़ी वे। जय हो, जय हो, जय हो। गोविंद लड़के ने गोद खेलावे, धिन धिन नाथ भजन कियो। ब्राह्मण कुल में एड़ो आंधो भगत कहवायो। बख्शी जी खाती कथा में बखाण कियो। है विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला, पत्थरा की पेलाद में बसायो, वही मालिक ने तारेला। तो वास्तव में मांयने कित्ता भक्तों रा पॉइंट देनदास जी भगवान रे होमे खोलिया। हे प्रभु, इण भक्तों रे अगर बेल आया तो मैं भी रिडमल राम जी री आत्मा रे निमित्त आज इण सत्संग री जाजम माथे बैठा परमात्मा हूँ प्रार्थना करो, सत्संग करो। तो सत्संग हूँ अगर किने भलो होयो वे, पुण्य होयो वे, तो प्रभु आज री सत्संग रो जको पुण्य है, जको आपरे चरणों में अर्पित है, आप रिडमल राम जी री आत्मा ने दिराईजो और इण आत्मा ने शांति प्रदान कराजो। एड़ी आपे भगवान हूँ अभिलाषा कर सको, वो दयालु है, हेलो होणिया करे। बोलो अमर आत्मा की। तो उण आत्मा रे लिए एक भगवान हूँ प्रार्थना रो मैं पद कह दूं, उण बाद में भीम जी हुणाई, पारथ जी हुणाई। अन भले कई मेहमान है, दो दो भजन एक बार हैंग जरा गाई। पछे अगर आप सुरता गणों री ज्यों वैकेंसी होई ज्यों आप करो। देखो साहब, बोलो। लो राम, अपनी शरण में ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो। लोसन मन में जगे न हो तो, लोसन मन में जगे न हो तो, जुगल शरण में ले लो राम, जुगल शरण में ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो। ये जीवन देकर जाल बिछाया, रस के माया नास नसाया। जीवन देकर जाल बिछाया, रस के माया नास नसाया, रस के माया नास नसाया। चिंता मेरी जब मिटेगी, चिंता मेरी जब मिटेगी, तुम चिंतन से ले लो राम, तुम चिंतन से ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो। घर घर भटकूं, दर दर अटकूं, कहाँ कहाँ अपना सिर पटकूं। घर घर भटकूं, दर दर अटकूं, कहाँ कहाँ अपना सिर पटकूं, कहाँ कहाँ अपना सिर पटकूं। मिले नहीं प्रभु इस जीवन में, मिले नहीं प्रभु इस जीवन में, मुझे मरण तक ले लो राम, मुझे मरण तक ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो। लोसन मन में जगे न हो तो, लोसन मन में जगे न हो तो, जुगल शरण में ले लो राम, जुगल शरण में ले लो, ले लो राम, अपनी शरण में ले लो। गिर जाऊं तो आप ही उठावो निज भगतां से मुझे मिलावो। गिर जाऊं तो आप ही उठावो, गिर जाऊं तो आप ही उठावो। भगत दास प्रभु तेरी शरण में, भगत दास प्रभु तेरी शरण में, मुझे दूर मती भेजो राम, मुझे दूर मती भेजो। ले लो राम अपनी शरण में ले लो, ले लो राम अपनी शरण में ले लो। बोलो राम जी महाराज की। एड़ी भगवान नूं प्रार्थना कर री इण पद रे मांयने, हे प्रभु, इण आत्मा रे निमित्त मैं बैठा कीर्तन करां, तो आप हूं प्रार्थना है कि इण आत्मा ने आपरे शरणों में लो, आओ पार जाओ, आओ, आओ। ले लो राम अपनी शरण में ले लो। अरे। कई बात बताई, हे प्रभु, संसार में मिनखों रे मन में भावना तो हेंगों रे आई जे भाई माळा फेरों, धर्म करों, पुण्य करों, लेकिन भगवान इण मृत्यु लोक में भेजन एड़े जीवन रे हाथे एक माया रो जाळ बिछाय दियो। एक तरफ भगवान के मैं हूं, एक तरफ मेरी माया है। आपां रे माथे माया रो प्रभाव ज्यादा रहे, भगवान ने हमें जीव लागे कोनी। जीवन देकर जाल बिछाया, रच के माया नास नसाया। चिंता मेरी जब मिटेगी, आप संतन से ले लो राम, अरे ले लो राम, अपनी शरण में ले लो। आगे बात करी, हे प्रभु, आप बहुत दयालु हो। अरे। और आप हूं मिलने वास्ते जीवता होता जड़े कोशिश ही घणी करी। घर घर भटकूं, दर दर अटकूं, कहां कहां अपना सिर पटकूं। मिले नहीं प्रभु इस जीवन में, जिंदा हा जड़े मिलिया ही कोनी। मुझे मरण तक ले लो राम। मरिए बाद में भी आत्मा ने आपरे शरणों में ले लो, नहीं तो ही जीवन धन्य हो जावे। अरे ले लो राम, अपनी शरण में ले लो। आगे बड़े बात बताई, तूने लाखों पापी तारे। हे प्रभु, आप आगे लाखे पापियों तारिया है। हाँ। कालू कीर ओडर बराव मछलियों मारतो, उने तारियो, आज उनो भगत श्रेणी में नाम आवे। अरे। शेख फरीद डाकू हो, उने तारियो, उनो आज भगतों रे भेळो नाम आवे। आवे। तो मने भी विश्वास है कि एड़ा पापी तो ए नहीं है। अरे। उन्होंने तारिया है तो इण आत्मा ने आपरे शरणों में जगह दो। अरे। तूने लाखों पापी तारे, मेरी बेड़ा क्यों बाजी हारे, मेरे पास नहीं पुण्य की पूंजी। थे देखता वाला कोई पुण्य करियोड़ो है, धर्मी है, माळा फेरण आळो कित्ती नहीं है, कागज कोरो है। हूं जेड़ो ही आपरे शरणों में हूं, भगवान रे आगे हाथ पादरा कर देणा। अरे। तूने लाखों पापी तारे, मेरी बेड़ा क्यों बाजी हारे, मेरे पास नहीं पुण्य की पूंजी, पद पूजन तक ले लो राम। राम। ले लो राम, अपनी शरण में ले लो। ले लो। निज भक्तों से मुझे मिलाओ। बड़े कहो इण आत्मा ने आपरा जका निज भगत है नी, कोई बढ़िया स्नेही आपरा कीर्तन करण वाला साधु, उण संतों रे सानिध्य में मने लो। अरे। भले पाछो कह्यो के भाई एड़ी मोरी कमाई करियोड़ी कोनी, एड़ा कर्म को करियोड़ा नी, उण संतों रे भेळा बैठ सको। कई प्रकार मोरा कर्म पाप री ठोकरों आडी आई। क्योंकि कवि लिखियो, केवे संत सगराम भजन री दोरी घाटी, आडा ऊभा पाप हाथ में लांबी लाठी, लांबी लाठी हाथ में आगे बढ़ण दे नाय, आगे देव पांवडो दे गाबड़ रे माय, दे गाबड़ रे माय कमाई कीनी माटी। केवे संत सगराम आ भजन री दोरी घाटी। घाटी। भजन रूपी घाटी बहुत इम्पॉसिबल है, कठिन है। इण वास्ते कह्यो, तूने लाखों पापी तारे, मेरी बेड़ा क्यों बाजी हारे, मेरे पास नहीं पुण्य की पूंजी, पद पूजन तक ले लो राम। राम। ले लो राम, इण आत्मा ने अपनी शरण में ले लो। आगे कह्यो, निज भक्तों से आप मिला लो, गिर जाऊं तो आप उठा दो। अरे। अगर कोई ठोकरों आडी आवे, पड़ जाऊं तो आप म्हारी मदद कर दो। मदद कर। एड़ी करुणा भरी आवाज में भगवान हूं प्रार्थना करी। अरे। हो सके कोई तो जोड़ियो। उठे जोड़ियो जी। हैं? उठे जोड़ियो जी। निज भक्तों से आप मिला लो, गिर जाऊं तो आप उठा दो। अरे। भगत दास प्रभु तेरी शरण में, मुझे दूर मत भेजो राम, ले लो राम अपनी शरण में ले लो। शरण में। बोलो विष्णु भगवान की जय हो।